मान ले उदाहरण देवत हंव बेटी बेटा हो, कोनो लड़का एकदम बिरबिट करिया हे, बिलवा हे, अब वो टूरा कोनो आईएएस पा डरिस त, कलेक्टर कोनो बन गे, त जान डर ओला गोरी टूरी मिलही। काबर? कार में आऊंगी, कार में जाऊंगी। अउ तैं भले अजय देवगन कस हस, अउ कोनो नर्सरी में भोटकुल खानत हस। अब मसाला पी के कोनो सुतत हस, त बिलई टूरी तको रिजेक्ट कर दिही। रोगहा मंदहा बर मैं नइ जांव दई। दुर्गा रूपेण संस्थिता। नमस्तस्यै। नमस्तस्यै। नमस्तस्यै नमो नमः। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हिरदय बसहु सुरभूप। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोरे, तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोर। सिया राम, मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। अपने अपने घरन की सब काहू को पीर, अउ तुम्हें पीर सब घरन की, धन्य धन्य रघुवीर। बोलो दुर्गा मैया की जय। बजरंग बली की जय। बोलो शीतला मैया की जय। माँ महामाया की जय। दोनों हाथ उठा के बोले धर्म की। त इहाँ जय बोलाही तेला डांड़ परही का? अइसे जय बोलावत हो जानो मानो नवरात्रि इहेंच के मन हो। नहीं? अइसे करत हे। धर्म की जय हो। बने जोर से। धर्म की। हाँ, अइसे बोलना भाई। अधर्म का, दोनों हाथ उठाओ। मैं पहिली ल उठा डरे हूँ, एक ठन ल। एला। अधर्म का प्राणियों में संभावना हो। विश्व का गौ माता की, राम जन्मभूमि की, पावन धरा धाम खिसोरा की, शीतला मैया की, हर हर। ओती ल महादेव तुमन बोलो, मैं नहीं बोलों। जब भी मैं बोलहूँ ना, त रट ले हाथ ला टांगहू। अब बस हर हर कहा त महादेव कहू, अउ राधे राधे कहा त श्याम से मिला दे तुंहर काम। राधे राधे, हर हर। कोन किहिस हादे की को? हाँ, मोर कोती देखो, इती देखो। हाँ, इती देखना वो सुखबती। इती देख। मैं एकदम खतरनाक टाइप के दिखत हूँ। दिखत हे ना? हाँ। अउ तुमन तो झांकी के धोखा म आए हो। ये आगू के मन ला कहत हंव। नहीं। देखो भाई, हमर करा झांकी उकी नहीं हे, हमन खुदे झांकथन। तुमन हमन ला झांकव, हमन तुमन ला झांकबो। अउ हमला राक्षस लाए से का मतलब, हम खुदे राक्षस कस दिखत हन। नहीं, हमर ऊपर कोनो दुर्गा दाई ल बइठार दिही, त हम भैंसासुर ले कम नहीं दिखन। हैं? आवा पावन गांव खिसोरा के पावन धरती, वो धरती हे, जे धरती के राम कथा पूरा छत्तीसगढ़ में विख्यात हे। यहाँ के जो मंच हे, वो छत्तीसगढ़ जानथे कि खिसोरा के मंच कइसना हे। अउ इहाँ के सब कलाकार मन ला जानथे, जेन मन एक से एक कलाकारी करे। चंदैनी गोंदा से लेकर के ममता चंद्राकर, अलका चंद्राकर से लेकर जतका चंद्राकर से लेकर के अकार तक के पूरा इहाँ के बजइया मन बजाए। कला के बस्ती हे। अउ हमर मन करा कुछ नहीं हे दाई, हमन कोई खैरागढ़ नहीं गेन, न संगीत विद्यालय नहीं गेन, जतका बइठे हन तेन ठेठ भैंसी चरइया। तुंहरे मन के सुने सुनाय ल बोले के प्रयास करत हन। मति के अनुसार बोलबो, अउ हो सकथे हमर बोली बचन ले अगर कमजोरी पड़ जाही तो क्षमा करहू। काबर हो सकथे बोलत बोलत, अरे भादो कहत कहत कोनो भांटो हो गे, ठीक हे? त भादो के महीना होथे, भांटो के महीना होथे। मन तो कहीं भी बोल दू फिर पप्पू। भादो के महीना होथे, भांटो के महीना नहीं होय। आवव, धन धन ए गांव के नर अउ नारी, तुंहर का गुन ला गांव, मोर बर दया करे भारी। मोर गांव के तरिया म भैंसा बरोबर बोजाए रहें, मैं भैंसा ल का कम दिखत हंव? टोटा भर म बुड़े रहें, चिखला म सनाए रहें, जोंख मन मोला वो दाई धरे रहिसे बड़े बड़े, बीच तरिया म सुरतावत रहें, थकहा कस खड़े खड़े। उही समय म एक नगरिहा, ये समिति वाला भैया मन आइस, तरिया म बुड़े देख के मोला एक कोर्रा लगाइस, कोर्रा के मार ला खा के मैं अगिया गेंव वो, चिखला ला झटकारत दाई, खिसोरा डहर भागेंव वो, खिसोरा डहर भागेंव वो। आके देखेंव ए तरिया म हंसा मन सकलाए हे, सुंदर निर्मल पानी पी के दुख पीरा बिसराए हे। मन म सोचेंव ए तरिया म कोनो दिन नइ आए रहेंव, अब अइसन सुंदर तरिया ल छोड़ के कहाँ किरहा तरिया म बोजाए रहेंव, किरहा तरिया म बोजाए रहेंव। बड़ा भाग मानुष तन पावा, बड़ा भाग से मनखे शरीर मिलथे बड़े दाई। सुने वो, only one piece golden chance। एक बेर मिलथे मंगलू, दूसरा नहीं मिले। जइसे दूध ल चुरोबे साढ़ी बनही, साढ़ी ल जमोबे दही बनही, दही ल बिलोबे लेवना निकलही, लेवना ल चुरोबे घी बनही, अउ घी बने के बाद दूध बनही त बता रमसील ला। बनही? हैं? गन्ना पेड़ बनायो, रस रस के बनायो गुड़, अउ गुड़ से शक्कर बन गयो। पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, पुनः गन्ना नहीं बने रे मूढ़, फिर से गन्ना बनने वाला नहीं है। श्रोता वक्ता ज्ञान निधि अउ कथा राम के गुण। दाई हो, भले हमन ऊपर आसन में बइठे हन, पर आप मन कथा सुनइया मन समुद्दर हो। अरे राम के कथा गुड़ ए, अउ गुड़ ला ते कतको कन खा ले, कभी शुगर नहीं होय। कइसे कका? हैं? बता, आज तक से गुड़ खाए शुगर होय? भगवान के भजन ह गुड़ ए। ए मन पांच छह जगह लगे रहिथे। एकर सजा ल हमन भोगथन। ए 9 दिन कइसे निकले, अइसे लगथे। ओकर वायर ला जोड़ही, ओकर वायर ला जोड़ही। अइसे की तहन हमन मन के हो जाथे, नहीं कहे, कइसे करबे? तुहरो कमाए के सीजन आए, नहीं बेटा? हाँ, ते पूरा। अभी एक ठन माई की त एक ठन चोंगा ल मांगबे त नहीं मिले। अतका भीड़ हे दुर्गा मैया के नाम से। चलो ठीक हे, अलवा जलवा जइसे भी निपटाबो, अउ नइ निपटही त हमन निपटबो। भगवान तुमन ला बने बने रखे। आ मोर कोती देखो, एती, look at me, eye contact लड़ेर के देखो। हाँ, सीखे उखे ते मन मत देखो। खिसोरा म कोन कोन सीखे हो, हाथ उठाओ। अतेक बड़ गाँव म कोनो नइ सीखे हो, वो नानकन लइका हाथ उठावत, मैं सीखे हँव कहिके। बढ़िया हे, चल ठीक हे। आवो, आपके बीच में एक प्यारा सा प्रसंग माँ भवानी के। आज निरंतर रोज के आप मन पूजा पाठ करत हो, कुष्मांडा मैया के पूजा करे हो, आओ भगवान भोलेनाथ के सुंदर विवाह की चर्चा करबो। एक बार जोरदार ताली हो जाइएगा। बोल शंकर भगवान की जय। हर हर। हाँ, एक भजन के बाद आप मन के बीच भगवान के कथा चर्चा करे के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहूँ तुम झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला, झन भूला माँ बाप ला। भरत प्रिय राजा रामचंद्र की जय। मानस के अंतर्गत न बेटी चार ठन बिहाव बताथे। अब मैं एकर सेती प्रार्थना करत हंव, हल्ला मत करहू। ए नोनी, वो, एल कोन होय वो? अतेक खतरा टाइप के। चुप ना, चुप ना बेटी, चुप। अब हाँसथे ओतको म। बने हस बेटी, बने हस, बढ़िया। कले चुप रही। अब मोर कोती सुनो। अइसे आप मन के बीच में बालकांड दोहा क्रमांक 91 पर चर्चा करहूं। रामायण में बताए गए हे कि हमर जीवन में अलग-अलग उद्देश्य होना चाहिए। हम जनम भी धरे हन तेकर उद्देश्य हो, हमर बिहाव होवत हे ओकरो एक उद्देश्य हो, अउ हमर मृत्यु लास्ट टाइम होवत हे ओकरो एक उद्देश्य होना चाहिए। ए नहीं ते जनम धरे, बिहाव करे, पट ले मर गेच, न करम करेच, न धरम करेच, काहीं नहीं करेच। कइसे दीदी? तोला दुनिया के आदमी जानबे नहीं करिस। ए संसार में आएच अउ गेच, अउ ओतके बस, कोई मतलब होने वाला। आप सबो ल मालूम हे, शादी हो, सबका विवाह होना चाहिए, सबका जनम होय अउ सबके मरण होय, पर अलग-अलग कीमत हे सबके। अइसे तो रामचरित मानस में न मौसी चार ठन बिहाव होय, ते तो रहेच का? नहीं रहे हव कभी। चार ठन बिहाव में दू ठन होइस अउ दू ठन नहीं होइस। अब काकर काकर बिहाव होइस अउ काकर नहीं होइस, सबो जानत हो। शादी कब होथे वो? ए नोनी, शादी कब होथे? जब लड़की लड़का ल पसंद करही, नहीं, बेटी ह बेटा ल पसंद करही या बेटा ह बहू ल पसंद करही, तब शादी होही। एक दूसर ला रिजेक्ट करही त नहीं होय ना। त कोन कोन ह पसंद आई? माता पार्वती ह 27,000 बरस ले तपस्या करे ले, बता। 27,000 साल ले वो दीदी बेल के पत्ता बस ला खा के, यहाँ तक हवा भर ला पी के तीजा उपास रहे हे। कुंवारी में, अजे कुंवारी में तीजा उपास रथे, मैं मंच में बोलत हंव, ओला शंकर भगवान जइसे घर वाला मिलथे। क्यों? एक लोटा जल, सभी समस्या हल। मैं तो आज भी बोलथंव, शंकर भगवान जइसे नहीं, यूट्यूब वाला भाई, ये बइठे सामने में, ओकर असन देवता संसार में कोई नहीं हे। तोर करा नहीं हे बेटी, काहीं एक ठन नरियर ला चढ़ा दे। नरियर नहीं हे, एकदम गरीब हस बेटी, चाउर ला चढ़ा दे, तोर घर के डूबी जा। चावल नहीं हे, बेल के पत्ता ला चढ़ा दे, बेल पत्ता नहीं हे, धतुरा के फूल ला चढ़ा दे, धतुरा के फूल नहीं धरे हा, त ओकर कांटा वाला फर ला मढ़ा दे। अउ कुछुच नहीं हे, त लास्ट में एक लोटा पानी ला, ओकर मुड़ी में उलद दे। अब अच्छा, अतका झन ला पूछत हंव, नाराज मत मानू भाई, अतका झन दाई मन जे मन बिहाव होय, तहू मन नाराज मत मानू। किस्मत में जोड़ी जांवर मिलथे बहिनी, अच्छा काम करबे ना, बने पूजा पाठ करबे, शंकर भगवान जइसे घर वाला मिलथे, निश्चित हे। हाँ। अउ हर आदमी ला अच्छा चाही कि शिव जइसे पति चाही। तुमन ला वइसने मिलही त खुश रहू कि नहीं? हैं? जेकर कपड़ा ल धोए ल नहीं लागे, हैं? जेकर बर भात साग रांधे ल नहीं लागे, हैं? जेकर बर तेल फूल चुपरे ल नहीं लागे, ओकर तीर में बइठ ले अउ राख ल छीतत रह। हैं? हाँ, कस गा, अइसने घर वाला मिलही त खुश रही कि नहीं? हाँ? 27,000 साल ले माता पार्वती ह भगवान भोलेनाथ के पूजा करे हे बेटी। यहाँ तक के शंकर जी प्रगट हो गए। अउ सात झन ऋषि ल जा कहाथे, "जाव पार्वती के परीक्षा लू।" हाँ, त पार्वती करा जा कहाय सातों झन ऋषि मन, "ए कहाँ ए बइला वाला के चक्कर में पड़े नोनी? घर न दुआर, खेत न खार, लोटा न थारी, हैं? बुढ़वा बइला में बइठ के जाबे, कोपरा के जात ले एक हफ्ता बीत जाही। तेकर ले चल ना, तोर बिहाव ला विष्णु भगवान करा करबो, गड़ूर में आबे जाबे, रोज के राजिम मेला देखबे। ते इहाँ कहाँ नदिया बइला वाला के चक्कर में पड़े हस, चरे ल भिड़ गे तउ गाय सिरा गे चिकी की। त माता पार्वती काय कथे, "मैं भारत के लड़की हूँ, मैं भारत की बेटी हूँ, मैं हिमाचल के बेटी हूँ, और भारत के बेटी एक बार जिसे लाइक कर लेती है, मर जाएगी, पर दूसरे से विवाह नहीं करेगी, दूसरे से विवाह नहीं करेगी। मेरे को कुछ नहीं चाहिए, मेरे को लड़का चाहिए, बात खतम।" त लड़का ह त गांजा हे हो, "नहीं, कुछ नहीं चाहिए, मैं ओकर चिलम देख के नहीं पसंद करूँ, मेरे को केवल लड़का, मेरे को कुछ नहीं चाहिए, बात खतम।" हो गे ना? माता पार्वती ला भोलेनाथ पसंद करिस, अब भोलेनाथ ह माता पार्वती ला पसंद करिस, शादी हो गे। बेटी एती ल देख, वो, या उमर में अंते तंते ल देखथों। एती तेती ल देखथे ना, त मैं अइसे लगथे, मैं हाफ माइंड हूँ का रे, अइसे टाइप के। सही त आय गा, अंते झन देखो, मोरे कोती ल देखो। हाँ, ए ठीक हे। काबर तुमन दाई माई अव। हाँ, ए दुनिया में तुही मन माई अव। माई अव कि नो? बहिनी माई, बेटी माई, दाई माई, त हमन काय अन? एमन माई ए, अउ हमन बाबू पीला। त पीला ह माई करा सक जाही भागवती। ए कोन ला कहत कि कंते ल देखथे? त मोर कहे के अर्थ हे, पाँव परत हँव माई मन ला, दाई मन ला, बेटी मन ला, तुँहरेच लइका आज नव दुर्गा के पूजा करत हे। साक्षात तुमन दुर्गा वो। ए संसार में ना, जे घर में बहू बेटी खुश हे, जे घर में दाई खुश हे, जे घर में बेटी खुश हे, कसम से कहत हँव, वो घर में नव दुर्गा पूजा होगे, नव दुर्गा पूजा होगे, नव दुर्गा पूजा होगे, नव दुर्गा पूजा। हैं? तोला नौ दिन ले उपास रहे ल नइ लगे? हैं? नौ दिन ले तोर दाई के आरती कर ले, दाई नइ हे त बाई के आरती कर ले। हम साफ बोलथन जी, बाई नइ हे त बहिनी के आरती कर ले, बहिनी नइ हे त बेटी के आरती कर ले। अउ ए घर में जिहाँ बहू, बेटी, बहिनी, माई, दाई खुश हे, त समझ ले, वो घर में लक्ष्मी के वास हे, लक्ष्मी के वास हे, लक्ष्मी के वास हे। ये लिख के रख ले, हाँ। है नी? आप मन खुश हो ना? दूसरा शादी काकर होइस? राम अउ सीता के। अशोक वाटिका, पुष्प वाटिका में एक दूसर ला पसंद करिस। धनुष यज्ञ में धनुष टूटिस, माता सीता अउ भगवान राम के नाता जुड़िस। दू ठन होइस दीदी शादी, तीसरा काकर नइ होइस? रावण के बहिनी शूर्पणखा भगवान राम करा चल दिस। तेरा गोरा बदन मन भायो पिया। है नी? जाके कहाथे मोर करा बिहाव कर ले। मैं नारी हूँ, ते पुरुष अस, तो सम पुरुष न मो सम नारी, यह संयोग विधि लिखा बिचारी। तोर समान पुरुष नइ हे, न मोर समान नारी नइ हे। भगवान कथे शादी नारी के नइ होय, कुंवारी के होथे। अउ ते नारी हँव कहाथस, कुंवारी, त हमार सुर्पनखा काय कहे, मैं कुंवारी हँव, त लक्ष्मण करा भेज दिस, वो कुंवारा हे। अउ उपराहा म नकटी नाक कान ल कटवा डरिस। शादी होइस वो? नइ होय। अउ काकर शादी नइ होय? नारद मुनि। अउ नारद मुनि ह न बहिनी, विश्वमोहिनी कन्या ल देख के बिहाव करे कोशिश करिस, पर भगवान ओला बचा लिस, ओकर बिहाव नइ होइस। अइसे शादी आठ प्रकार के होथे। आप मन ला बतात हंव, आठ प्रकार के बिहाव शास्त्र म बताए हे। पहला परन, दूसरा हरन, तीसरा सरन, चौथा वरन, पांचवा मरन, छठवां देव, सातवां गंधर्व, आठवां राक्षस। परन शादी काकर होइस, ले बता रे गुड्डू? हाँ। इहाँ त अड़बड़ रामायण होथे गा, परन शादी काकर होए? त का करबे बेटा, तुमन पढ़व नहीं शास्त्र ल, कहाँ जानहू? खा खीरा खचर खचर, लइका होगे अदर खचर। अब हाँसथव, परन शादी काकर होय? रुका तो रे, वो तो छुनुन छैया ल बजे बंद कर। परन शादी किसका हुआ? बोलो सीता मैया की। भाई, राजा जनक ह परन करिस कि नहीं करिस? हैं? कब परन करिस? कोई भी लड़की एमएससी फाइनल करे हे, तेला छेरी चरइया ल नहीं देता। एक दिन माता सीता ह वो बहिनी अपन डेरी हाथ में धनुष ला टांग दिस। राजा जनक देख परे, अरे बाप रे, जेला रावण कांक डरिस तेला मोर बेटी टांग डरिस। अउ कोई भी लड़की अच्छा काम करथे त ओकर ददा के छाती फूलथे, माय गर्ल्स, माय डॉटर, माय बेटी। अरे बाप रे, अरे ददा रे, जो ये धनुष उठाएगा, प्रत्यंचा चढ़ाएगा, उसके साथ मेरे वैदेही का विवाह किया जाएगा, विवाह किया जाएगा, विवाह किया जाएगा, विवाह किया जाएगा। ए परन शादी ए। अउ दूसरा शादी हरन भागवत में होहे। बोलो भागवत भगवान की। रुक्मणी के बिहाव ला रुक्मा ह शिशुपाल करा फिट कर दिस। एक भाखत पूछ लेतिस वो लड़की ला, कोनो लाइक करथस का होगे? कोनो ल पसंद करथस? नहीं। काबर ओ समय लड़की लड़का नहीं पूछत हे, हमारा चलेगा, हमारा चलेगा। बेटी नहीं पूछिस, दूल्हा डौका बन के आगे शिशुपाल ह, नागिन धुन में भुला गे। नाचत हे, रुक्मणी चिल्लाइस भगवान ला, I like you Krishna. भगवान कथे, सेम टू you. हरन हो गे। तीसरा शादी बेटी, आज के बेटी बेटा मन ला मैं निवेदन करत हौं, हर के दाई ददा मंडल नहीं होय, हर माँ बाप अमीर नहीं होय, गरीब के लइका के विवाह भी होथे भाई। गरीब दाई ददा अपन बेटी बेटा के विवाह ला अलवा जलवा जयमाला करथे वो। कइसनो करके मोर बेटी बेटा के बिहाव हो जतिस भगवान, मोर करा पइसा कौड़ी कुछ नहीं हे। अपन लइका के शादी ला गरीबी में करथे भाई। दिया ना बाती, ना तेल नहीं हे। का म जलाओं दाई जोत वो। का म जलाओं दाई जोत वो। एदे आगे नवरात्रि, बइठे हंव दाई मैं हा रोत रोत। मोर बेटी बेटा हो, गरीब आदमी अपन लोग लइका के बिहाव ला गरीबी में करथे रे। कइसे ढंग से वो 150 ला कमा के लाथे, वो दाई ददा जानही। जेला जयमाला बिहाव कथे, उही वरन शादी हे। अउ सरन शादी, 16,100 लड़की भौमासुर के भगवान के शरण में आ गे। भगवान ओला बचाए बर शादी करिस, ओला सरन शादी कथे कका। चार ठन होइस बबा, पांचवा शादी मरन, तोरो होही, मोरो होही कका, सबके होही। मरे के बाद बिहाव होथे, मरहू त देख लू। तेल हरदी चढ़ही, बरतिया जाही, रोवत रोवत बिदा करही, पइसा अउ लाउल छीतही ना बाबा, मरबे देख लेबे। ए वो, ए वो, ए दीदी, पइसा अउ लाइल काबर छीतथे वो? हैं? मरहा आदमी ऊपर सिक्का ल काबर छीतथे, लाइल काबर छीतथे? अरे, इही पइसा के कारण ते रात दिन हटर हटर मर गे। ले, तेरे में दम हे ते एकाध ठन सिक्का ल बीन के बता। अइसने छीतथे भइया, ले। त वो कहाँ बीनही त? फर्रा दे, ओकर मुंह परे लाइल तको नहीं बीन सके। याद करना, यही कटु सत्य है। हाँ, ना तोर पइसा काम का। सुने रे आर्गन वाला, हैं? अब काय मुस्कुरात हस? मोर बात ल मान, ते 15 दिन हो गे, गांव भर बांट दे तोर पइसा। नहीं गा, कोई काम नहीं आय। कइसे दीदी? हम तो जाथन तान हमर लोग लइका ल बांट देथन। हम रखबे नहीं करन। सियावर रामचंद्र की। पांचवा शादी हो गे। अउ छठवां शादी, आज के युवा पीढ़ी पढ़े लिखे बेटी बेटा ल डोकरा पांव पर के कहा, मैं पांव परत हंव हो। बेटी बेटा हो, खूब पढ़ो, खूब आगे बढ़ो, पर अपने दाई ददा के सलाह में, अपन माँ बाप के सलाह में, पंडित के वेद उच्चारण में जे बिहाव होथे बेटी, बरात आना होथे, बरात जाना होथे, हिंदू हिंदू धर्म में शादी होथे। कसम से कहत हंव, वो सात जनम के रिश्ता होथे, वो सात जनम के रिश्ता होथे, वो सात जनम के रिश्ता होथे। धर्म परिवर्तन करके बिल्कुल शादी मत करना। जो धर्म परिवर्तन करके शादी करते हैं, रामायण धर के कहत हंव, वो जिंदगी में सुख नहीं पाए, वो जिंदगी में सुख नहीं पाए, वो जिंदगी में सुख नहीं पाए। शादी करो तो शंकर भगवान की तरह अपन समाज में रह के अपन दाई ददा के विचार से शादी करथे, वो सात जनम के रिश्ता होथे ना। समझ गे? सात जनम के रिश्ता होथे। अपन बाप ला 94 नगर से, 94 नरक से बचा सकथे तो केवल बेटी बचा सकथे। ये छठवां बिहाव दाई, जे समाज में बिहाव होथे। हाँ, अउ सातवां शादी बिल्कुल मत करू, नो टिकाऊ। ते कहत हस बेटी बेटा मन पढ़े ल गे हे मेघा, लड़की लड़का मेघा पढ़े ल गे हे कहत हस, पता चलत हे ओमन नगरी कोती घूमत हे। भागे वाला रे, भागे वाला बिल्कुल नहीं टिकय। वो शुरू शुरू बने बस रथे। काबर टूरा तको 20,000 धर के भागे हे, टूरी तको भागे हे, ओकर सिरावत ले खुश रहिथे, सिराथे तहान ईंटा भट्ठा म काम करथे ना। त टूरी बखानथे, कहाँ का रोगहा करा भाग परे की। एला कथे गंधर्व। अब आठवां शादी राक्षस, लड़की को जबरदस्ती लेगो, कुचर कुचरी के शादी करो, पर आज आप मन ला देव शादी बतावत हों। बोल शंकर भगवान की। ए हा लगे सवारन। कोई सगुन मंगल। शंकर भगवान की। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान। आज अउ मोर गला नइ बाँचे, काबर मोला मॉनिटर मिलबे नइ करत। सही ताय गा, कइसे करबे? पइसा ला काट दिही, नइ गाबे ते। अब एती देख दे। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद करई अप्सरा गान। अब शंकर भगवान के बिहाव के कारण का हे दीदी? तारकासुर नाम के दानव। ये शादी करे तेकर कारण तारकासुर नाम के दानव। अब वो तारकासुर नाम के दानव अतका तपस्या करिस ब्रह्मा के, अतका ब्रह्मा के तपस्या करिस, अतका तपस्या करिस, एक दिन ब्रह्मा प्रगट हो गे। अब ब्रह्मा प्रगट हो कथे, तारकासुर मांग, मांग ले। तारकासुर कथे, मैं अजर अमर रहंव। भगवान कथे, मोर कोटा म नइ हे भइया अजर अमर वाला, दूसरा मांग, दूसरा। त तारकासुर ह तर्क लगइस, का माता सती अउ शिव जी के बिहाव नइ होय, काबर? माता सती मर गे, हाँ। अउ शंकर भगवान ह बैरागी हो गे, अउ शंकर भगवान बैरागी हो गे, याने बिहाव होवय नहीं, अउ बिहाव नइ होही त एकर बेटी बेटा आवय नहीं। त ये तर्क लगा के तारकासुर कथे, मैं शिव पुत्र के द्वारा मरंव। एकरे सेती ओला बिहाव करे ल पड़िस दीदी। हाँ, आओ, शिव के कथा आपके बीच में आगे की चर्चा, एक बार जोरदार ताली हो जाइएगा। बोल सियावर रामचंद्र की जय। बनी ला झन बन बनाबे, बनी ला झन बन बनाबे, बीना के सुर साजे ले। बीते बात भले भुला जा, सुरता कर ले आज रे। बीते बात भले भुला जा, सुरता कर ले आज रे। भूल चूक लेनी देनी, भूल चूक लेनी देनी, ये जिंदगी के बात। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। कभू जुड़ घाम छाँव, कभू दिन अउ रात हे। करम कर जा रे हंसा, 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 ये किस्मत के खेल। जीता जिंदगी तब तक रही, जब तक दिया म तेल। जीता जिंदगी तब तक रही, जब तक दिया म तेल। भरत प्रिय राम राजा रामचंद्र देव की जय। बोलिए राजा रामचंद्र की। एक बार ताली हो जाए भाई। बेस कम कर गुड्डू मोर ला, बेस ला बिल्कुल कम कर दे। अब मॉनिटर ला मोर कोती बने देबे बेटा, भकर भकर होवत नहीं हो, भक भक। हाँ, एकदम क्लियर आना चाहिए। चलो ताली बजाओ। भोनू पिता भूखन साहू ह 10 रुपया, जोरदार ताली बजाओ। ए बोहनी होइस हो, बोहनी होइस। अउ एक झन अउ दे दीदी, कुलेश्वर साहू पिता नारद साहू 50 रुपये। भगवान में चढ़ोतरी करे हे, ताली बजा दो। नहीं, हाँ, अइसे। ये तो अइसने चढ़थे त गाए बजाए के मन होथे बहिनी। तब नहीं चढ़े त कइसे सुक्खा सुक्खा लागथे। तुमन नहीं धरे हो, चढ़ावत नहीं कहा। कई झन मन कहत होही रोगहा भैंसा बर ललचाए का। कहो, इतना अच्छा हे। इमा मोर कोती देखना दीदी, इतना जोरदार गाँव हे तुम्हर गाँव का। अतका कन भीड़ नाचा ठउर में लगथे, तइसने लगे हो। कहो, इतना जोरदार गाँव हे, भगवान कसम। कोनो घर कुरिया ल चढ़ा देती, ते रहि जइतेन, तइसे लगत हे। इतना बढ़िया गाँव हे कका। अब मोर कोती ल देख, लगे सवारन सकल सुर वाहन विधि विमान। देवता मन सजत हे, विमान ला सजावत हे, दूल्हा डउका खसर्रा बइठे हे। जय भोले, खलखल ले धोले। ले तो, हाँ, अच्छा ये दीदी, वो दूल्हा डउका सजथे, दुल्हिन मिलथे, ये रोगहा बरतिया मन काबर सजथे? भाई, तोला दू लाड़ू खाना हे, खसर्रा बइठ के खा ले। दूल्हा डउका ले जादा दूल्हा ले बरतिया सजथे। काबर? हो सकथे भगवान हमरो व्यवस्था ल मड़ा दिही कि। हाँ, दुल्हिन ले जादा वो साइड वाली बुलबुल निकाले रहिथे। इको कम कर। हाँ, अब कैमरा के आगू आगू ल झांकी। तान जान डर, ओती नइ बोलंव। अब ले ना मोर कोती। शंकर भगवान अइसने बइठे हे वो दीदी, दूल्हा डउका अइसने बइठे हे, देवता मन अपन विमान ला सजावत हे, अप्सरा मन गाना गावत हे, अउ शादी के गीत जोरदार लागथे, लागथे नी? हाँ। हे नी? हरदी तेल चढ़ाए के बेर कतका जोरदार लागथे। हाँ। दाई के अचरा, दाई के अचरा, मोरा आगी न बरत हे, मोरा आगी न बरत हे, फूफू के अचरा, मोरा हिरदे जुड़ा। कभी कभी ये गाना ल सुन के मैं बेवकूफ बनाए वाला हे, तइसे लागथे। हैं? सरी दिन दाई पोसे तेकर अचरा आगी बरही जी। अउ दू दिन बर आए परबुधनी तेकर अचरा छाती ल जुड़ाही। हैं? एला उल्टा गाय करो। पहिली तेल चढ़ हरदी चढ़ाए बर वो बिधुन हो जाय ना दाई। कुछ अचरा देवय। सुने रे? अइसे अचरा तेल हरदी चढ़ावत चढ़ावत रो डरय डोकरी मन। अतका रोवय त ओकर मुंह के लार ह टूरी के मुड़ी म बोहावय। हिताई जी, खतरा रोय वो। सुने ही। तान तिली तेल संग में, उही संघरा में। अइसे घसर दय गा। अतना शादी बर बिहाव होय। हैं? हैं? लगे सवारन सकल सुर वाहन विद्यमान, होई सगुन मंगल सुभद करई अप्सरा गान। सगुन होवत हे, अप्सरा मन गीत गावत हे। कोनो कोनो आ कथे, "बबा, बबा, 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 क्या है रे? आप भी सजो ना।" भगवान भोलेनाथ कथे, "हम क्यों सजे? क्यों? ऑलरेडी लड़की देखकर हमको फिदा है। हम क्यों सजे?" शंकर भगवान किहिस, "अरे सजाना है तो अपने चित्र को सजाओ। अरे चित्र में क्या, चरित्र में क्या रखा है, चरित्र में क्या रखा है, चरित्र में क्या रखा है? सजाना है तो चित्र ल सजात होते, पर चरित्र ल सजा देख। मैं कसम से कहत हंव, तोर चरित्र अगर सही हे, त तोला गोरी टूरी तको लाइक करही।" अच्छा, एक बात बता, शंकर भगवान कइसना हे? सांवला हे कि नहीं? पार्वती मैया गोरी, भगवान राम कइसना हे मौसी? सांवला, सीता मैया गोरी, कृष्ण कइसना हे वो? सांवला, राधा गोरी, प्रश्नवाचक चिन्ह। काक सेती ओला गोरी मिलिस? ओकर चरित्र बने, चरित्र बने। मान ले उदाहरण देवत हंव, बेटी बेटा हो, कोनो लड़का एकदम बिरबिट करिया हे, बिलवा हे, अब वो टूरा कोनो आईएएस पढ़ डरिस त, कलेक्टर कोनो बन गे, त जान डर ओला गोरी टूरी मिलही। काबर? कार में आऊंगी, कार में जाऊंगी। अते भले अजय देवगन कस हस, अउ कोनो नर्सरी में भोटकुल खानत हस। अब मसाला पी के कोनो सुतत हस, त बिलई टूरी तको रिजेक्ट कर दिही। रोगहा मंदवा बर मैं नइ जांव दई। मैं हाथ जोड़ के निवेदन करत हंव गा, एक खिसोरा के दाई ददा हो, आज आदमी अपन चरित्र ल नइ संभाल सकत हन, अपन चित्र ल जादा संवारत हन। हर चाहत हे कि मेरा पेपर में फोटो छपना चाहिए। I am Phul Singh Kanauje. 3 3 दिन तक तेरा पेपर में फोटो छपिस, ते खुश हस मोर फोटो छपे हे कहिके, 3 दिन के बाद तोर पेपर वाला फोटो ल होटल वाला ले लीस, तोर मुंह कान में भजिया बांध के दे दीस। तेरा क्या होगा रे कालिया? खवैया खा के थूक के फेंक दीस, पागे कुकुर ह तोर मुंह कान ला तेलहा तेलहा चाटत हे। नाली म गिर गे तेल मिस्टर नायडू पागे आनंद, वो महा आनंद में डूबे हे। समझ गे? मैं पाँव पर के कहत हंव, बेटी बेटा हो, शंकर भगवान कथे, हम नइ सजन। कोनो कोनो कथे, "बबा, एकर सेती सजना हे।" काक सेती? दूल्हा डउका देख के खाए के आइटम के व्यवस्था होथे। हाँ, काकरो दूल्हा डउका कोनो कड़क हे रे, आर्गन वाला। त जान डर सइघो पापड़ पोरसाही। आ दूल्हा डउका कोनो गिजोरवा हे। हलवा जलवा निकाला न भाई। हलवा जलवा निकाला न भाई। घर में जाहूं तन व्यवस्था कर दूं। त जान डर वो पापड़ ह आधा होही। त कोनो कोनो कथे, "बबा, ते खाबे नइ खा, हमन खाबो, त ते अच्छा सज के जाबे, तभे बने बने पोरसाही।" शंकर भगवान कथे, "तुमन ल खाए बर हे का? हाँ, तो सजाओ, हमारा गरज नहीं है, हम नहीं सजेंगे। सजाना सजाओ।" अब शंकर भगवान ला सजावत हे दीदी, कइसना? शिव ही शंभु गन करई सिंगार। शंभु गन करई सिंगार, जटा मुकुट यही मोर संगार। कुंदन कंकन पहिरे ब्याह, विभूति पद के। हर हर। अब देखो, कइसना पहिरत हे, ए गुड्डू, एती देख। हाँ, हल्ला मत करना बेटा। कइसना पहिरत, शंकर भगवान ला संगारत हे, ओकर ह सिंगार नो हे, सिंगारा हे। शंकर भगवान के ड्रेस ह सिंगारा हे। देख का, शिव ही शंभुगन करई सिंगारा, अ जटा मुकुट यही मोरे सवारा। अ जटा काला कथे दीदी? शंकर जी किथे, ए माया ह जटा ए, अ ए जटा ह माया ए, अ माया ल हमेशा फैला के मत रखो, उसे बांध के रखो, बांध के रखो, बांध के रखो, बांध के रखो, बांध के रखो। ओकर ऊपर का हे? सर्पों की माला, सांप के मुकुट। ए दे, जटा के मुकुट, ए दे दिल देखना दीदी, जटा के मुकुट, सांप के मुंह, सांप के काक प्रतीक हे? काल के प्रतीक हे। कभी भी जिंदगी मत भूल, तोर मुड़ी म काल मंडरावत हे, वो काल ल ते अपन सिर में बइठा के चल। काबर? एक दिन काल हमला आही। तो सर्प ह काल के प्रतीक हे, ऊपर में इसे रख दे। अब का पहिरे? बिच्छू के बाला। ये बिच्छू के बाला कहाँ पहिरे हे? कान में। हाँ, इको कम करबे, इको कम। कान में करे बिच्छू के बाला। अउ कान में बिच्छू के बाला काबर पहिरिस? बाबा भोलेनाथ कथे, बिच्छू मतलब होथे डसने वाला, डंक मारने वाला। ये दुनिया में ना कई झन हे भड़काने वाला, डंक मारने वाला, ओला ते केवल कान तक सीमित रख। अरे जबान में लाए के प्रयास मत कर, जबान में लाए के प्रयास मत कर, काबर ओल काने तक रख। सुने दाई, ए वो भाई, एकदम अर्दली हे तो बइठी जाही ना वो, आही ना वो। जाए एती तेती नहीं जाए, तुमन वो रद्दा देवा ना। मोर डांट में इनके बुलके नहीं सकत हे। सिया बर रामचंद्र की जय। हैं? हल्ला मत करो भाई, मोर कोती देखो। हैं? अब मैं एक ठन बात बोलत हूँ तुम्हला, ये दुनिया में ना घर घर ला भड़काने वाला बहुत हे। सुनो बेटी, सुनो ददा हो, ओला ते तोर कान तक रख, डसने वाला अब्बड़ हे दुनिया में, बनत परवार ला बिगड़इया दुनिया में बहुत हे। तोला आके बोलही, ते कइसे सहिथस भागवती? तोर बहू अभी ले तीजा ल नइ आए वो, 15 दिन होगे बहिनी, गोबर कचरा ल करत हस वो। तोर दुख ला देख के मोला अब्बड़ दुख लागथे बहिनी, ये डसने वाला। मैं त किथंव, ओकर दुख ला ते देख के अब्बड़ दुख होवत हे। हाँ, त 4 दिन ओकरे संग रह में कचरा ल फेंके ल लाग देना। हाँ? ओकर संग में गोबर करे ल लाग देना, ओकर दुख में अब्बड़ दुख होवत हे, त ओकर भात साग ल रांधे ल लाग देना। मैं समाज में निवेदन करत हंव, ये दुनिया में भड़कइया बहुत हे ददा हो, ओला केवल बिच्छू कस कान में रख, ओला जबान में लाए के प्रयास मत कर। ओला जबान में जिनगी मत ला। ये शंकर भगवान के समांगा हे। शंकर भगवान बिच्छू के बाला अउ तैं नर मुंडल के माला अउ तन में विभूति लगा हे। ए दीदी, ए नर मुंडल के माला काकर माला हे, ले बता। मुड़ी के माला पहिरे शंकर भगवान, अब विभूति लगइस। विभूति काबर लगइस? अब विभूति काला कथे? राख। हैं? नहीं, नहीं, जान दे, जान दे। तुमन तो जतके जल्दी उसलहू, मोला फायदा हे। मैं रोज के हलाकान हो गे हंव। एक महीना हो गे मोला घर ले निकले। हाँ, मैं कब घर जांव कहाथंव, तभो ले अभी 10 तारीख तक के हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। वो तो आनंद ह किहिस जाना हे खिसोरा, ओकर दीदी भांटो रहिथे कुरुद वाला को, उंकरे घर आए हन बहिनी। हाँ, एकदम शांत भाव से बैठू। अब बहुत आनंद के कथा हे आपके बीच में। शंकर भगवान हे ना, राख चुपरे। अउ कोनो कोनो किहिस, "कस गा बबा, राख ला काबर चुपरे हस?" किहिस, "एक दिन ये जिंदगी में शरीर होही राख।" बताव, अतका झन बइठे त तुमन ला पाँव परत हंव, काकर ह राख नइ होय हो? सब होही राख। नानकन लइका हे त, नानकन लइका हे त झुन्ना म राख, नानकन लइका हे त झुन्ना म राख। वो लइका थोकन आगे बढ़ गे, रेंगे ल धर लिस तहन नजर नजर में राख। वो लइका थोकन बढ़ही तहन ओला स्कूल में राख, पढ़ लिख डरही तहन ओकर बिहाव करके राख, अब बिहाव करके राखे तहन वो लइका ला व्यापार दे के राख, अंत में उहू होगे डोकरा, ओला घर भीतर राख, वो घर भीतर हे तहन मरे के लइक होगे, ओला पंचामृत पिया के राख, मर गे तहन ओला भुइयां म राख, भुइयां के ला चैली म राख, चैली के ला आखिरी म शमशान घाट में राख, अउ शमशान घाट के ला आखिरी म चिता म राख, अउ चिता म राख के भुर्री कस बार दे, होगे राखे राख, होगे राखे राख, होगे राखे राख, होगे राखे राख। एक दिन ये शरीर होही राख, हैं? त क्यों ना राख से नाता जोड़े? शंकर भगवान विभूति लगाए। अब मुड़ी के माला काकर ए? अच्छा, एक बात बोलत हंव दीदी, आगू में बइठे हो, नाराज मत मानहू। कोन कोन अपन गोसइया ल खसर्रा देखना चाहत हो? कोनो नइ देखना चाहत? हाँ, अतका झन में बता, कोन अपन गोसइन ला खसर्री देखना चाहत हे? नइ देखना हे? ते देखना चाहत हे त एक कैमरा वाला भाई, जइसे तुंहर घर के तोला स्मार्टे दिखे कहीं नहीं। नहीं, नाराज मत मानबे, ये जोड़ी जांवर के बात हे। अउ जेकर जोड़ी अच्छा रथे ना, त पहिली ल परिचय देथे। देखबे, हाँ, ओकर मइके म चल देबे नहीं, भाई दे, सोनू के पापा, काबर टिप टाप हे, हमर बाई त अंते गली रेंग देथे। खसर्रा आवत परिचय दे लागही कि, हाँ, ईमान से जी, धोती पहिर के जाथन, एला पहिर के मत आय कर, अइसे किथे मुर्गो। हाँ, एकदम धोती ल पहिरे रहिथस, सबके अब बोचके वाला पहिरथे। अउ ते धोती ल पहिरे रहिथस, बने पहिर के आय कर। एक दिन बदल गे मैं, चड्डा पहिर के आहूँ। काबर? तहन ससुरार के मन ए पागल कहाँ का है कि सियावर रामचंद्र की जय। अरे भाई, अपन अपन घर वाला काय छिपाय भाई, हैं? भाई, घर वाला कोन अच्छा हे? ए बेटी, अच्छा घर वाला कोन हे? मैं कसम से मंच में बोलत हंव, अच्छा घर वाला वही है जो अपने जियत तक के, आज तक के हमर गोसाइन ल अइसे चटकन में नहीं छुए हैं। भाई, तोला सकल से मतलब हे का? नहीं। तोला कहीं तकलीफ हे त बता। अउ आप मन भी सोचत हो दाई, ते भले 50 रुपया के लुगरा ल पहिरत होबे बेटी, 50 रुपया के साड़ी ल पहिरत होबे, रे गरीब घर में आए होबे, कुंदरा में रहत होबे, तोर घर वाला कोनो कोती ले आवत हे, चल न डोकरी खाबो कहिके मुंह भर गोठियावत हे, तोर मांग के सेंदूर हेबय, भले ते बजरहा खिनवा ल पहिरे हस, ओकर ले बड़े स्वर्ग दुनिया में नइ हे, ओकर ले बड़े स्वर्ग दुनिया में नइ हे। काबर? जेकर घर वाला जबान भर हे, तेकर ले सुखी कोई नइ हे। ते मार्बल टाइल्स वाला घर में हस, तोर गोसइया 5000 रोज झोंकत हे, अउ गोवा पी गोय गोय छरत हे। हैं? 3000 के लुगरा पहिरे हस, मैं कसम से रामायण धर के कहत हंव, ओकर ले बड़े नरक कोई नइ हे, ओकर ले बड़े नरक कोई नइ हे। काबर कतको हे, पर पति सही होना। काबर ओकरे सेती घर वाला ल कथे का पति आय, काला पति आय? घर वाला ल का किथे बेटी? पति आय। वो तोला पति आय, ते ओला पति आय, तेकर सेती पति आय, अउ एक दूसर ला जनम जनम बर पति आय, तेकर सेती वो पति आय, पति आय, पति आय, पति आय। हैं? सब देखना चाहत हो कि नहीं अपन घर वाला ल बढ़िया? एती ल देखना हो, ए दीदी। नहीं? बने देखना चाहत हस कि नहीं? एक दिया बात निकल गे, बात ला बतात हंव भाई। शंकर भगवान अउ माता पार्वती बइठे रहिस। देख, शंकर भगवान अब ओकर काम हे गा, राख ला चुपरे, मुड़ी ल पहिरे, सांप ला धरे, चंदा ह बरत हे, गंगा बोहावत हे, शंकर भगवान डमरू ल धर के बजावत हे। ओतके बेर माता पार्वती मुटुर मुटुर देखय शंकर भगवान ला। शंकर भगवान कथे, "प्लीज बोलो ना पार्वती, स्माइल प्लीज।" पार्वती, पार्वती कइसे लागत हे? पार्वती, पार्वती कइसे लागत हे? पार्वती कथे, "मोला देख देख के तोला गुस्सा लागत हे।" त ते काबर गुस्सा होवत हस? का गुस्सा होवत हस कथस? जब ले आए हन, तब ले एकदम खसर्रा टाइप के रहिथे। विष्णु भगवान जोरदार दिखथे, ब्रह्मा भगवान बने दिखथे, इंद्र, वरुण, कुबेर मन बने दिखथे, अउ ते खसर्रा पड़े रहिथस, जब ले आए हन दाई, तब ले अइसने वो। जब ले आए हन, तब ले अइसने रहिथस। ये सांप ल पहिरे रहिथस, तभो बने लागथे। ये डमरू ल धरे हस, तभो बने लागत मोला। त का बने नइ लागत हे? ये मुड़ी के माला ल पहिरेच ना, ते अच्छा नइ दिखत हे, हेर के फेंक। ये मुड़ी के माला मोला बने नइ लागत हे। शंकर भगवान कथे, "मुड़ी के माला काकर ए त बताहूं, तोला दुख होही।" काकर ए? ये काकरो नो हे वो, ये तोर मुड़ी के माला ए, ये तोर मुड़ी के माला ए, ये तोर मुड़ी के माला ए। मैं तोला अतका मया करथंव पार्वती, I love you गो। ते जब जब मरथस त मैं तोर मुड़ी के माला पहिरथंव। हाँ, ये दुनिया म कोनो गोसइया जे मरे के बाद अपन बाई के मुड़ी के माला पहिरे, पहिरे दीदी? नइ पहिरे। आजकल के मन तो बने जात के मठ के माटी नइ सुखावत हे, रोगहा मन दूसरा खोजे ल जावत। बता गो भइया, संरक्षक ते बता। हैं? हैं? जइसे तुंहर इहां के मर गे, ते पहिर के रेंगबे। ई जगह राय होही फंसी, मोला गारी दिही दई। सियावर रामचंद्र की जय। लेगही का? लेगही का बताव? नइ लेगे ना। शंकर भगवान ला माता पार्वती प्रश्न करिस, त कस जी, एक बात ला पूछथंव, जनम जनम के तोर मोर साथ हे, हैं? छोड़ेंगे न हम तेरा साथ किथस, मरते दम तक, मरते दम नहीं, अगले जनम तक, अगले जनम नहीं, सात जनम तक, सात जनम नहीं, जनम जनम तक। हम तेरा साथ पार्वती, मरते दम तक। त ते मरते दम तक नइ छोड़ंव कथस, त कब मोला छोड़े हस कथे, एक दिन के बात हे वो, का ते मरथस, अउ आप मन नइ मरव। पार्वती कथे, कोन डॉक्टर तोला वैक्सीन लगाए हे? कोन डॉक्टर तोला वैक्सीन लगाए हे ते नइ मरस? कोन डोंगरी कांदा कुसा खाए ते नइ मरस? भोलेनाथ किहिस वो, जो राम नाम का वैक्सीन लगाते हैं, जो राम नाम के जड़ी बूटी खाते हैं, वो मर कर भी अमर हो जाते हैं, मर कर भी अमर हो जाते हैं। काबर? राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में कर जाएंगे। न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। ये है राम नाम की जड़ी। शंकर भगवान ला पूछिस माता पार्वती, तब मैं कब मरेंव? किहिस अगले जनम में ते दक्ष के बेटी रहे, तोर नाम सती रिहिस हे। अउ जेकर ददा जइसने तेकर बेटी वइसने रहिथे किथे। जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे फइरका, जइसे जइसे दाई ददा तइसे तइसे लइका, जइसने ओकर ददा रहिथे तइसने ओकर बेटी रहिथे किथे। देखबे, जतका झन बइठे हो नहीं, तुंहर पाँव परत हंव, तुमन तुंहर ददा कस हव। अउ जतका ददा वाती बइठे ते मन अपन दाई कस हे। पूछ नहीं त लबारी मारत हों। बेटा ह अपन दाई कस रथे, अउ बेटी मन अपन बाप कस रथे। जेकर बाप सिधवा, तेकर बेटी सिधवा। जेकर बाप ह अकड़ू, त समझ ले ओकर टूरी तको अकड़ू। ओकरे सेती पहिली के मन नहीं, लड़की ल नहीं देखत रहिस, कइसना हे कि के मांगे ल जाय त समधी ल देखय। हमारा समधी कैसा है, हमारा समधी कैसा है? समधी सिधवा है, उसके लड़की को मांग लो। समधी कोनो अकड़ू है, त ओकर टूरी ल झन मांग, तोर घर के सत्यानाश कर दिही। त पहिली के मन समधी ल देख के मांगय, अब के मन समधिन ल देख के मांगथे। समधिन ल देख के मांगथे, तेकर सेती झगरहिन बहू म भरथे। तान काय किथे, कइसे होगे जी? टूरी त बने रहिस जी, त ते ओकर दई ल देख के मांगबे त कइसे होही जी? त ओकर ददा ल देख के मांग न जी। मैं कसम से मंच में बोलत हंव बेटी हो, पहिली के मन कलर ल नइ देखत रहिस हे, अक्कल ल देखत रहिस हे, अक्कल ल देखत रहिस हे। अउ मैं आज भी मंच में बोलत हंव, जे घर में अक्कल वाली बहू बेटी आगे ना, त 100 रुपया भी कमाही तेकर 50 रुपया ल बचा दिही। अक्कल वाली बहू बेटी आगे त 100 कमाबे तेहू ल 50 रुपया बचा दिही। अब बहू कोनो धुन नांगिन हे ते 3000 कमा रोज, सब ल ब्यूटी पार्लर में सिरवा दिही। एकरे सेती बहू मांगो तो सोच समझ के मांगो। सुने राम प्रसाद, ते काला देख के मांगे ते जानबे। बोल सियावर रामचंद्र की। हैं? त दक्ष के बेटी रहेच वो। हाँ? एक दिन के बात हे, एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे मुनि अखिलेश्वर जानी। तेहा तोर दुनो कथा सुने बर गेन। काका, कुंभज ऋषि के आश्रम में। ते कामा बइठे? बघवा में। अच्छा, माता पार्वती कामा बइठे वो? आय? तुंहर गांव में दुर्गा बइठे हो, कामा बइठे? कोनो झन किथे कुरिया म बइठे, कोई बात नहीं है। बघवा म बइठे नहीं, बघवा में बइठे ना बेटी। अउ ददा कामा बइठथे? शंकर भगवान हरे बइला में। हाँ, ददा बइठे हे कामा? बइला में। दाई बइठे कहाँ? बघवा में। अउ दुनो झन अगस्त ऋषि के आश्रम में कथा सुने बर गिच। पार्वती कथे, तैं सुने ल जाथस त थोरोल बड़े होही ना। हहो आय, चल चलबो। दुनो झन बइठ गे, एके संग रेंगथे, बघवा तको जाथे, बइला तको जाथे। ओ समय बघवा बइला म सुनता रिहिस हे। बघवा बइला ल पूछत, बने बने बइला, कोड़हा भूसा चलत बइहा, काय बने बने, हैं? बघवा बइला ल पूछिस, बने बने, हाँ। बइला बघवा ल पूछत, तोर का हाल चाल? का हाल चाल भाई? नवरात्रि चलत हे, केरा अउ सेब फल खात हंव, हाड़ा गोड़ा त नइ मिलत हे। त केरा सेब फल खाही त रोगहा बघवा कहाँ ल गुर्राही वो? समझ गेव ना? तो आज से अपन खाना ल बदल दव, घर घर में गुर्रई गुर्रा बंद हो जाही, गुर्रई गुर्रा बंद हो जाही। बस खाना बस ल बदल दे। जइसे खाबे अन्न, तइसे रही तोर मन, अउ जइसे पीबे पानी, तइसे बोलबे बानी। अउ हम तो सुने हन कि खिसोरा में कोई पीने खाने वाला नहीं है, नहीं है, नहीं। अच्छा बताव, अतका झन काकर काकर गोसइया खाथे पीथे? चल हाथ उठाव। है कोई रे? काकर घर कुकरी चुरथे? हाथ उठाव। अरे हाथ मत उठा, जाहू तुंहर ददा उठा दिही तुमला। हाँ, ओकरे सेती दाई मन नहीं उठाते, है नी? हमला काय करे बर बहिनी? अन्न से मन निर्माण होता है, पानी से बानी निर्माण होथे। मैं हाथ जोड़ के निवेदन करत हंव, 9 दिन के उपास सफल कब होही? जब तोर अवगुण ल छोड़ देबे, अवगुण ल छोड़ देबे, तो तोर नवरात्रि सफल हो जाही। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो माँ शीतला की। ते कथा सुने बर गेस, पर कथा ल नइ सुने वो। तोर दुनों वापस आएन, माता सीता के रूप बना डरे ते ह, काबर? परीक्षा ले बर। पर याद करबे, ते सीता के रूप ला बनाएस अउ सीता के गुण ला नइ बनाए। आगू आगू रेंगिस ओ। अच्छा, एक बात, एक ठन निवेदन करत हंव, दाई मन बइठे हव, अच्छा नारी उही हरे, अच्छा महतारी उही हरे, जे कभी अपन पति के आगू रेंगय नहीं अउ कभी अपन पति के आगू बोलय। घर वाला बोलत, बेटी मत बोले करा, पति आगू रेंगत हे, पीछू रेंग, ए माता सीता गुन ए, पर माता सती हा आगू आगू रेंगत हे, आगू आगू बोलत हे। इही गलती होइस, हैं? सीता के रूप ल बनाए, तोला भगवान छोड़ दिस, तोला मैं छोड़ देवों। तोर ददा जग करिस वो सती, तोर बाप ह जग करिस हे, त बिना नेवता के तोला नइ नेवतिस। मैं तोला बार बार केहेंव झन जा वो, तोर बाप ह नइ नेवते, मत जा। हम जाबो, हम जाबो, हम जाबो, मत जा वो, हम जाबो, झन जा ना वो। अइसने अरदल्ली ताय सती ह। झन जा ना वो, हम जाबो, चल दीस। याद करहू, ए समाज में बोलत हंव बेटी हो। हाँ, बिना पूछे कहीं, चाहे वो बाप के घर क्यों ना हो, बिना पूछे नहीं जाना चाहिए। बिना पूछे गिस सती ह, दाई गोठियाइस, बहिनी गोठियाइस, फेर बाप ह नहीं, बाप नहीं गोठियाइस ना। सती रो डरिस, भगवान, जेकर बाप ठीक नहीं हे, तेकर मइके के ठिकाना नहीं हे। आज मोर बाप मोर करा नइ गोठियाय। आज मोर ददा मोर करा नइ गोठियावत हे, मोला जिए के कोई हक नहीं हे भगवान। मैं समाज में बोलत हंव बेटी हो, जब तक बाप जियत हे ना, तब तक बेटी के सम्मान हे, अउ जब तक माँ जियत हे, तब तक बेटा के सम्मान हे, बेटा के सम्मान हे, बेटा के सम्मान हे। बाप ह जियत हे, ते गरज के बोलबे। हैं? बाप के जियत ले ते गरज के बोलबे। मइके जाय रे बना, त हम ह 3000 वाला लेवाबो रे रोगहा हो। नहीं रे रे, हमर ददा के कमई हे रे, 24 साल हम लेवाबो। हमर बाप के कमई हे, हमर ददा के कमई हे, 24 साल ले कमाए। अउ जे दिन तोर बाप मर गे, ते लुगरा कासा मत कर, तोला फरहार मिल गे, ओतके म संतोष करे लागही, ओतके म संतोष करे लागही, ओतके म संतोष करे लागही। ए हरे बाप, समझे? दाई अउ बाबू म कतका अंतर हे जानत हस बेटी? तुमन माया हो, तुम्हर पाँव परत हंव, पर तुंहर अउ बाप में बहुत अंतर हे। दाई कोई भी लइका ल पाही त कामा पाथे वो? कामा पाथे कका? कोरा में। एमा पाथे कि नहीं? दाई जब भी पाही लइका ला, त कोरा में पाथे। काबर पाथे? मैं जतका धुर ला देखत हंव बेटा, ओतका धुर ला तहूँ देख। दाई कोरा में एकर सेती पाथे, मैं जतका धुर ला देखत हंव बेटी बेटा, ओतका धुर ला तहूँ देख। अब बाप ह कंधा में एकर सेती पाथे, जेला मैं नइ देखे हंव, तेला तें देख, तेला तें देख, तेला तें देख, तेला तें देख। जतका दूर मैं नइ देखे बेटा, तेकर ले जादा दूरिहा ल तें देख कि कंधा म पाथे, ये हरे बाप। अब बाप नइ बोलही त कतका पन लागी, मैं नइ मरंव, मैं नइ जीयंव। माता सती अग्निकुंड में कूद दीस। जरत ला भोलेनाथ पाए हे दीदी। विष्णु भगवान काट काट के गिराए हे, जे जगह गिरिस शक्तिपीठ के स्थापना होइस। धन्य मोर छत्तीसगढ़, जहाँ दांत गिरिस, माँ दंतेश्वरी प्रगट होगे, माँ दंतेश्वरी प्रगट होगे, माँ दंतेश्वरी प्रगट होगे। ये हरे, बोलो दंतेश्वरी मैया की। अब समझ गे, मुड़ी बाँच गे, तेला पहिरे हंव वो पार्वती। अब ले बता, ये मुड़ी ल हेर के फेंकंव का? पार्वती कथे, मेरे को मालूम नहीं थे प्रभु, आप मोला अतका मया करथव। वास्तविक ये दुनिया में सबले अच्छा पति केवल महादेव हरे, महादेव हरे। ओकरे सेती ओला जगतपति कथे। बोलो जगतपति भोलेनाथ बाबा की। हर हर। अब समझ गे बेटी, मुड़ी के माला कोन हरे? पहिरे कोन हा? भगवान भोलेनाथ। तिरछुल धरे, डमरू धरे, माथा म चंदा भरे हे, अउ का गंगा बोहावत हे। गंगा के मतलब का हे? चंदा के मतलब होथे आदमी ल अपन मस्तिष्क ल ठंडा रखना चाहिए। मुड़ी पवित्र होना चाहिए। अउ जे घर में पवित्रता रथे बेटी, उही घर में लक्ष्मी रथे, लक्ष्मी रथे, लक्ष्मी रथे। एक बार जोरदार ताली के साथ आइए, प्यारा सा भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। लगे ना रे, लगे ना रे, लगे ना रे, लगे ना रे। एक बार बोलो हर हर। अब कामा बइठे, सुनो बेटी, भगवान भोलेनाथ नदिया बइला म बइठे, अउ नदिया बइला म कइसे बइठे? उल्टा। अच्छा, कइसना बइठे? उल्टा। काला धरे? पूछी ला। अतका झन आगू म बइठे, बता तुमन फटफटी म बइठू त कइसना बइठू? दीदी? एक बार ताली बजाओ डॉक्टर साहब बर। डॉक्टर साहब कोमल साहू खिसोरा की ओर से 100 रुपया अर्पण हो, एक बार जोरदार ताली हो जाए। अउ डॉक्टर काकर रूप होथे? भगवान के रूप, है नी? कलयुग के भगवान हे डॉक्टर मन ह, अउ गाँवे के डॉक्टर ह बचाए वो कोरोना में। त डॉक्टर भैया बर जोरदार ताली हो जाए। चल तो। ये दो 170 रुपया होइस वो। नहीं, कतेक चढ़ गे कि सुनहू त बता देथों। मैं इहाँ उहाँ ओरिया देथों। अब मोर कोती सुन। हल्ला मत करू। कामा बइठे हे? नदिया बइला। अउ नदिया बइला म उल्टा पूछी ल धरे। कोनो कोनो प्रश्न करिस, "बबा, पूछी ल काबर धर के उल्टा बइठे?" अरे, दूल्हा डउका बन के जात हव रे बाबू हो, ड्रेस सुरक्षित रहना चाहिए। क्यों? बैला पोंकता है। अच्छा दीदी, काकर काकर बरात ह बइला गाड़ी म आए हो? अब तो ट्रैक्टर में जात हव पगला, ट्रैक्टर कहाँ पोंकी? हैं? कइसे? हमन गाड़ी बइला म जान, बइला ह लुचुक लुचुक पोंकय, ड्रेस ल तको उहें जिहें जान तिहां पहिरन। हो सकथे छटक गे त। शंकर भगवान कथे, हम एकर सेती उल्टा बइठेन जी, का ए ड्रेस मत खराब होवय, अउ हम पूछी ल धरे हन। एक सुनो, मैं आज खिसोरा म बोलत हंव, पत्नी कतको सुंदर क्यों ना मिले। सुनो गुरुजी, शंकर भगवान का उल्टा बैठने का अर्थ क्या है? पत्नी कतको सुंदर क्यों ना मिले, धनवान ससुरार क्यों ना मिले, पर जे गांव पैदा होय हच, वो तरफ कभी मुंह मोड़ के मत बैठो, मुंह मोड़ के मत बैठो, मुंह मोड़ के मत बैठो। ये है मेरे शिव जी का सिद्धांत। काबर? सब भुला जाही, पर तोला आखिरी म तोर गांव ह काम। ये लिख के रख लेवे बेटी बेटा हो, जननी और जन्मभूमि ये दोनों स्वर्ग से बड़ा होता है, स्वर्ग से बड़ा होता है, स्वर्ग से बड़ा होता है। स्वर्ग म देखे नइ जाय, दाई कोरा ल देख ले, स्वर्ग मिल गे। अरे दे धरती के पांव पर ले, भगवान राम ह तको 14 साल बर बनवास गिस, त काला धर के गे हे वो? अयोध्या के माटी लेगे, लेगे कि नहीं? अयोध्या के माटी के पूजा करे कि नहीं? बताओ, ये दुनिया में कसम से कहाथंव, महतारी ले, जननी ले अउ जन्मभूमि ले बड़े दुनिया में कोई चीज नहीं है। ते कतको बड़ प्रधानमंत्री बन जा ना, राष्ट्रपति बन जा, बड़े बड़े अधिकारी कर्मचारी बन जा, आखिरी में तोला खिसोरा म लाके जलाही। लेगव रे खिसोरा रे। त हमन उल्टा बइठथन, ससुरार कोती मुंह कर रथन। ओकरे सेती रही रही धुरकी फांदे। शंकर जी एक बार गए ओनली। शादी में गे तेन गेबे नहीं करिस, ऐसा खर्रा था वो। काबर वो उल्टा बइठे हे जी? ससुरार कोती मुंह करके नहीं बइठे, अपन गांव कोती मुंह करके बइठे। गांव छा काम दीच कि नहीं एक दिन? चल बता, अभी अभी 2 साल पहिली कोरोना आ रहिस कि नहीं वो? अउ खिसोरा के टूरा, खिसोरा के आदमी ह रायपुर में कोनो जिए खाए ल चल दे रहिस होही नी, या कोनो जगह जिए खाए ल चल दे रहिस होही नी, ओला कोनो किथे चल न खिसोरा कहिके, का का, क्या देहात में रखा है यार, क्या गांव में रखा है यार, कुछ नहीं रखा है, शहर में रहेंगे, ऐसे कहा है, पर गे कोरोना के सपट्टा। रेंगत रेंगत गांव आहे, रेंगत रेंगत गांव आहे। काबर? गांव में ही गंगा है, गांव में ही गंगा है, गांव में ही गंगा है। ते कोई जगह गंगा मत पोत। हे भाई, गंगा तो गांव हे, शहर में पूरा दंगा है। गंगा कहाँ है बेटी? हैं? ओकरे सेती गांव ला गंगा कथे। गांव छोड़ के मत जा, चल शहर जाबो रे भाई, गांव ला छोड़ के शहर, शहर जाबो रे। गांव ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के गंवई शहर डहर, छोड़ के गंवई शहर डहर, झंझा झंझा संगा रे, छोड़ गंवई, छोड़ के गंवई शहर डहर, झंझा झंझा संगा रे, छोड़ गंवई, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए, मोर गंवई गंगा ए। गाँव ला छोड़ के शहर जाबो, चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। जेन अपन गांव रथव, अपन गांव बर ताली बजा, चल। तोला गांव प्रिय नहीं है बेटी? ए नोनी, तुम्हाला गांव प्रिय नहीं है? त जेला जेला गांव प्रिय है ना, ते ताली बजा। हाँ, काबर गंवई गंगा है बेटी, गंगा जतका है ना गांव में रहिथे। 33 कोटि देवी देवता गांव म वास हे, अउ ये दुनिया ल बचावत हे, ते केवल गांव बचावत हे, जे देहात बचावत हे, ये संसार बचे हे, त गांव बचे हे। हाँ, त हमर गांव कोती उल्टा मुंह काबर बइठबो? अब कामा बइठी, ए नोनी सुन ना वो, ए दीदी, हाँ, दू चार झन मन पइसा दे, जोर से ताली बजाहू। का नाव हे गुड्डू? जा अउ लाबे। हाँ, संरक्षक तीरथ लाल साहू भैया अभी अनाउंस करत रहिस हे, 51 रुपया अर्पण करे दाई, एक बार जोरदार ताली हो जाए, जोर से बजावन वो। एक तो मोला मॉनिटर नहीं मिलत, तभो ले मैं चिल्लावत हंव खतरा, मोला नहीं सुनावत हे, मैं जोर जोर से चिल्लावत हंव। अब ओती बने जात होही ते नहीं कहंव भाई। अन्नपूर्णा जनरल एवं फैंसी स्टोर खिसोरा एवं फल भंडार दाई इंद्र कुमार पिता जोहन साहू 51 रुपया अर्पण करे हे, जोरदार ताली बजाहू। अभी फुल कमावत होबे भाई। 20 के केरा ल 50-60 ले कम नहीं लगावत हो। काबर अभी केरा से फल के मांग हे, खूब कमा भाई, पर आखिरी के दिन गांव भर ला बांट देबे, कहत रहे का। एक बार जोरदार ताली बजाओ भैया बर। हाँ, तोर बेटी बेटा मन खूब पढ़े भाई, आगे बढ़े गा, तोर नाती नतरा मन गा एसपी डीएसपी बनाए, कलेक्टर बनाए, तहसीलदार बनाए, कुछु मत बने, कम से कम फ्री फायर तो खेलही कम से कम। सियावर रामचंद्र की जय। अब मोर कोती ल देखो, एती ल देखो, एती देखो ना, शंकर भगवान कामा बइठे हे? नदिया बइठे, है नी? सब देवता कथे, अरे इसके साथ जाएंगे तो रसगुल्ला भी नहीं पाएंगे। देवता अतका छोड़ दिस, चलो रे, इकर साथ नइ जान, सब अलग-अलग दल निकल गे। शंकर भगवान नंदी भृंगी बाँच गे, अउ आगे पइसा। मोला त लगथे फूल चढ़ही तइसे लागथे भइया। ये कागजो नइ मिलिस गा तोला गा। विकास साहू ए त काय? साहू ए, विकास भर लिखे भई, फुल विकास करस भाई। नहीं गा? 20 रुपया अर्पण करे, बोल उनके श्रद्धा भक्ति की, कुटुंब परिवार की, आज के आनंद की। अब कामा में नदिया बइला में बइठ के सब छोड़ दिस देवता का। ब्रह्मा अगुवागे, विष्णु अगुवागे, इंद्र, वरुण, कुबेर अगुवागे, नंदी आ कथे, "बबा, बबा, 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 काय रे? सब बरतिया मन अगुवागे, हमन दुए झन जाबो।" भगवान कथे, "जाने दो, जाने दो।" क्यों? दूल्हा जाएगा तभी त परघाएगा। दूल्हा जाएगा तभी त परघाएगा, हम बाद में जाएंगे, अपने पैसा का थम्स अप लेके चमकाएगा। ये उड़िया गे रे, कोन कोती रे? अब कोन नाम हरे न कोन नाम? ये संदीप कुमार हे का? संदीप कुमार एवं नंदनी साहू, 50 रुपया, जोरदार ताली बजाहू। बोल सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय। अच्छा, एक बात पूछत हंव तुमला, तुंहर गांव में बरतिया ल परघाथे कि दूल्हा ला? जब तक दूल्हा नहीं आएगा, जब तक दूल्हा नहीं आएगा, तब तक चूल्हा नहीं बरेगा। दूल्हा आगे तभे, अउ दूल्हा सबके दूल्हा, पूरा गांव भर के दूल्हा आय नहीं। शादी के बाद जेकर दूल्हा तेकर दूल्हा। ना वो, ए दीदी, एती देखना हो। तुंहर गांव आथे तेन तोरो दूल्हा आय नहीं। अच्छा, मैं लबारी नहीं मारंव। चला न या दूल्हा देखे ल जाबो, त वो तोरे दूल्हा आय। चल ना या। ते स्कोर देखथस का रे? ये रोगहा त बलची टीवी ल अइसे रख ले अउ स्कोर देखत हे। कोनो दिन में त कथंव भगवान कसम, यहाँ एकर असन के मोबाइल में ये हाल हे। कोनो दिन लइका मोबाइल सुद्धा होही तइसे लागे। सही ताय जी, ओकर दाई देहे म रही नहीं त कैप्सूल टाइप के मोबाइल आही, ओला लीलही, अंदर में टूरा देखही, मोटू पतलू की जोड़ी। इम्पॉसिबल, नो इम्पॉसिबल, चिंगम के चंगुल से बच नहीं पाओगी। कौन बनेगा डॉन, जॉन बनेगा डॉन, सियावर रामचंद्र की। हाँ, देखत हे, हाँ, स्कोर देखत हे, हाँ। केरा नहीं, बोल सियावर रामचंद्र की। हाँ, ए दे, एहू हे ना, माइक उइक ठीक से, एकरो तबला नहीं बाजत हे, एकर कोती नहीं सुनात हे, एहू डेरा डेरा करत हे। हाँ, जा उलाबे। ये दू तीन झन मन पैसा चढ़ा के सब ला भगवान सदा सुखी रखे। अउ ये दऊ आगे बहिनी, ये दे, हवा म मत उड़ियावे पैसा रे देख के। मोनिका, उमेश, तेजस्वी, रेशमा, 100 रुपया अर्पण करे हे, बोल के जोरदार ताली हो जाइएगा। बोल वृंदावन बिहारी लाल की, उमापति महादेव की, पवन सुत हनुमान की। हाँ, ये दऊ आगे रे। फुल पैसा धरे तइसे लगथे गो किशोर मन। डबल फसल वाले बहिनी, 100-150 चढ़ा दू, तुंहर काय अखरही। संतोषी साहू 10 रुपया, काव्या और आर्यन विश्वकर्मा 20 रुपया अर्पण करे, ताली हो जाइएगा। हाँ। हैं? अच्छा, हम एक ठन बात बोलत रहें, किथव कि नहीं दूल्हा देखे ल जाबो? गांव भर के दूल्हा हे, जब तक शादी नहीं होय। तहूँ किथा, महूँ किथा। अउ शादी होगे, तहन ओकर दूल्हा हे। त दूल्हा मन अगुवाय, दूल्हा जाही तभे त परघाही, त हमन दुए झन जाबो बबा कथे। शंकर भगवान किस, हम कहाँ रहते हैं? अच्छा, किशोरा के दाई ददा मन ल बोलत हंव, शंकर भगवान कहाँ रथे वो? बोलो। कैलाश। कैलाश के अर्थ छंदी विच्छेद करो। कैलाश, कैलाश, जहाँ कई ठन हे लाश, ओला कथे कैलाश। अउ कई ठन लाश कहाँ रथे सामबती? शमशान घाट। अउ शमशान घाट काला कथे मंगलू? सम याने बराबर, शान याने इज्जत। जहाँ सबका इज्जत एक बराबर है, कसम से वही शमशान घाट है, वही शमशान घाट है, वही शमशान घाट है। हाँ, सम याने बराबर, शान याने इज्जत, ओला कथे शमशान घाट। मान ले जाए गांव कोनो गौंटिया मर गे, त आधा ही कल्ला खान दिही का जेसीबी में। बता, ओकरो बर 3.5 हाथ। अउ ये गांव कोनो गरीबहा मर गे, तेकरो बर 3.5 हाथ। वहाँ कोई इज्जत छोटे बड़े नहीं रहय, तेला कथे शमशान घाट। अउ शमशान घाट में कोन रथे? भूत, परेत, मरी, मसान। अउ शमशान घाट में पूछ ले, एक नंबर के बइगा उहें सीखथे रे, कैमरा वाला। सही ताय भाई, मोर धरोहर वाला, अउ जोरदार कैमरा हे तोरे। अब बहुत अच्छा एकर यूट्यूब हे भैया, फुल कमावत होही ते चला। या बोल रामचंद्र की। एती ल देख, मसान घाट म जाथे त एक नंबर के बइगा सीखथे। हाँ, एक नंबर के टोनही तको उहें सीखथे। अब सीखे होही ते मन जानी। कोन कोन सीखे हो? नहीं गे हो एको झन वो? ई दई अतिक बड़ गाँव में एको झन नहीं गे हो? रात कन जाहू, हम सिखोथन। ये बोल रामचंद्र की जय। हाँ, ये दऊ पैसा आगे रे। ये दे रे, हो गे रे, हो गे ददा, 550 होइस वो। दे, हाँ, आनंद, आनंद तो लिखाएगा। नित्यांश 20 रुपया, बोल उनके श्रद्धा भक्ति की। हैं? त कोन ला लेगबो? भूत परेत ला लेगबो जी? हाँ। त कइसना कइसना भूत आवत दाई हो, एक भजन गाबो, फिर आगे बताबो कि भूत परेत मन कइसना आवत हे। बोल शंकर भगवान की जय। जप हर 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 भोला। हाँ, दोनों हाथों से ताली बजाना है। चलो, सब कोई हाथ उठाओ, सब कोई हाथ उठाओ। जेकर जेकर हाथ हे तेन हाथ उठाओ, हाथ नहीं हे ते मन गोड़ ला उठाओ। ताली बजा के गाना है सब झन। हाथ उठा मौसी, जे हाथ उठाही तेला भगवान उठाही। हाँ, एक साथ चलवो दीदी। हाँ, खाल्हे वाली मन, एक साथ बजाना है। जप हर हर बोलो दुर्गा मैया की। विराजे महादेव। बघवा के छाला कुर्ता बरमा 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 विराजे महादेव। सर्पों की माला विराजे महादेव। सर्पों की माला कुर्ता बरमा विराजे महादेव। सर्पों की माला सर्पों की माला। गुरु महादेव, हर हर भोला, गुरु महादेव, जप हर हर भोला, गुरु महादेव, जप हर हर भोला, गुरु महादेव। बोलो गौरी गौरा की। बोलो हर हर। देखे दीदी, लक्ष्य डोर मेघा धनेश्वर साहू, पिता देवी राम साहू की ओर से 50 रुपया भगवान भोलेनाथ के बिहाव म अर्पण हो। एक बार जोरदार ताली हो जाए। अब मोर कोती देखो, कामा जी शंकर भगवान बइला में। बरतिया कोन जात बेटी? भूत परेत, पिशाच, योगनी, आकनी, डाकनी, चटिया, मटिया। कोई उल्लू में बइठे, कोनो घुघुआ में बइठे, कोनो सुअर में बइठे, अलग-अलग वाहन, कोनो मसान में बइठ के जाथे। हाँ, इतना बाजा बाजथे वो, शंकर भगवान खुश हो गे। ए शमशान घाट के मुर्दों, चले आओ, सब अनुशासन पा पा के आवत हे। कोई कोई किस कइसना कइसना बरतिया जावत हे। हैं? भैरा हूँ गो। अच्छा, रूपाली अउ टिकेश, 20 रुपया अर्पण हो, एक बार जोरदार ताली हो जाए लइका मन बर। अच्छा, ये दीदी, सुनो ना, अउ आगे रे, ये गुड्डू डोहारे बर रखे नहीं, जेन कोनो नहीं आ सकू, ते गुड्डू ल बला लू, हैं? ए दे, लक्ष्मीकांत मुकुंद साहू ह 115 रुपया अर्पण करे, जोरदार ताली हो जाए। अउ आप हो नंदू साहू 10 रुपया अर्पण करे, ताली बजाओ। हाँ, जइसे 100-50 देथे ना, जोर से बजाए करो। हाँ, 10-20 देथे, तुम्हारे हिसाब से बजा दे करो। तब ओकरो हाथ पैसा हे का वो? हैं? हैं? अउ ओकरो बर अउ जोर से बजाए करो। जेकर जतके श्रद्धा, ओतके भक्ति। कइसे बेटी? नहीं, नहीं ये तेन खेत खार ला थोरे चढ़ा दिही वो। मोर कोती देख। कोन? भूत परेत मन कइसना रिहिस किथे बताथे, बिना मुड़ी कान के रिहिस किथे। अच्छा, ए दीदी, तुमन ला एक ठन बात पूछत हंव मैं, बरतिया काबर जाथे? बरतिया को कोई मतलब नहीं रहय ना, ओकर दहेज से मतलब नहीं है, ओकर बाई से मतलब नहीं है। खाने का आइटम सही रहे ना। नहीं, ये मन ला देना, ये मन हो गे, कतका बेर होइस? सियावर रामचंद्र की जय। मैं नहीं पिया भाई, मैं पी पुआ के बैठे। नहीं लागे ना भैया, मोला नहीं लागे। मैं बोलहूँ कि चाय पीहूँ, ये मन ला पहिली देते कर गावत बजावत ले मैं पीहूँ। अब मैं पियत पियत थोरे बोल डरहूँ, सामने में बैठे बिचारी मन, हैं? मैं पीहूँ, तुमन देखहू त कतका अच्छा लागही। कैसे दीदी? हैं? अब मोर तरफ देखो, बरतिया को का चाहिए? खाना। दूल्हा का चाहिए? ओकर दुल्हिन सही रहना चाहिए, भले बरा बसिया रहा, है नी? पगरइत ला का चाहिए रे? हैं? रुक्मणी अउ हरसरा, जाव ला। 10-10, 20 रुपये अर्पण करे। हाँ, धीरे धीरे अतका झन बाँचे बने लागत। हाँ, हम तो जतके कम होथे, ओतके उ गहराई चलथे मोर। सियावर रामचंद्र की। हाँ, एती ल देखना दीदी। बोल शंकर भगवान की। हर हर। अब बरतिया काबर जाथे? खाए बर। अउ दूल्हा दुल्हिन बर। पगरइत ला का चाही? दहेज। ओला खाना नहीं सुहाय। त कोई कोई किहिस बिन मुकान के बरतिया गिस कहिके, त बिना मुकान के बरतिया जाही त काला खाही जी? हैं? बिना मुकान के बरतिया जाही त काला खाही वो? दीदी, हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे का? का कहावत हे दीदी? हैं? हमर घर बहू आए तेकर मुंह नहीं है। जय हो। पंडवानी, ओकर अलग लागी है। हाँ, संचालक, कई झन मन पंडवानी गाबे कहत हे। एके पैसा म सबे ल निपटाहू का खिसोरा वाला मन। एहू ल कुचा डरे हस गो। हाँ, 2 रुपया दे पंडवानी गाए बर। हमें पंडवानी गाहूँ ना एक कनी, रही ना भाई शंकर भगवान ला, कम से कम बिहाव उहाव करन दे, पचर उचर टिकाही तभे त करबो। एती दे। कइसना बरतिया गे हे बेटी? कऊ मुखहीन, कऊ मुखहीन विपुल मुख काहू, बिनु पद कर को बहु पद राम सिया राम, सिया राम, जय जय राम, राम सिया राम, सिया राम, जय जय राम। विपुल नयन कोई नयन विहीनता। कपोत कोई अति तन की। कऊ मुखहीन विपुल मुख काहू। हैं? हमर छत्तीसगढ़ी म बोलथे कि नहीं? हमर घर बहू आए तेकर मुंह नहीं है, अबड़ मुंह। त बहू के वहाँ 40-50 मुंह रहिथे का? हमर घर मुंह नहीं है बहिनी। त कई झन बरतिया देखबे, कलेचुप रहिथे। परघाही त जाबो भाई, ओकर मुंह नहीं है। कई झन बरतिया वो टूरा मन बोच के जींस मन, ओकरे सेती नहीं निहराय, खसल दिही कहिके। खतरा खतरा पहिरे रथे वो। तुंहर गांव नहीं दिखत वइसने गऊ। हमर तनी तो ओकर कटिंगे ल देखबे, चर्रा चर्रा सन देबे तइसे लागथे। ए खड़ी खड़ी। जेवारा बोए कस। हाँ। अधे दे रोखवाए रहिथे गोल्ला ढीले कस। हार्वेस्टर रेंगे रथे। नहीं त आय गो, गो कसम से। हाँ। पैंट बोचके बोचके, चकरा चकरा रेंगत कस टूटी होय बरोबर। ददा नइ बोलन, नइ त हमी ल पागल घोषित कर दिही। कइसनो रेंगव रे, कोनो दिन में माड़ी म पहिर के रेंगही तइसे लागथे। अतका दूर। हाँ, ओकर मन के बोले ते मन हाँसत हे, ए मन का कम हे जी? भगवान के बनाए बिनौरी ल तको नइ बचावत हे। अब कइसे चुच्चू राशि लागी? डोकरी तक कका पर्स धरथे, भले पइसा मत रहा। अब पर्स म काय रथे सुने हो? चेपटहा गढ़न बोरो प्लस, नानकन कंघी, नानकन दर्पण, लिपस्टिक अउ एब्रो। जेने जगह पाही तेने जगह छुछू मुँह करके सेल्फी ली। अरे हमू मन जोड़ी जावन रहे रे, फेर अतलंग नइ तपे। दुनिया जानत ते ओकर गोसइन ए, ते ओकर गोसइया। गांव के बाहिर में उतारन हमर बाई ल हम, चल रेंग रे फदामा कहिके। सही ताय गो। गांव के बाहिर में उतारन, लइका ल धरे धरे बिचारी रेंगय, हमर घर के तुमन नइ देखे हव। मोर ले फुल साइज हे वो। हमर शादी होइस ने बहिनी, त हमन राहेर काड़ी रहेन हमन। ये रोगहा गिट्टी बोल्डर इतना काट करत हे। आलू चना ल हमन उइसने किथन गिट्टी बोल्डर। हाँ। वो फुल साइज। हाँ। लूना म बइठा रहेन त आघू के चक्का टंगा गे। इतना खतरा। हाँ, आगू आगू रेंगे बिचारी, लइका ल धरे धरे। साइकिल में रेंगन, गांव घर में नइ चढ़ात रहेन, पूछ न कका, अब तो फटफटी सुद्धा कुरिया म खुसर जाही। वो फटफटी में अइसे बइठे रहिथे बइहा। टूरा ल मसक के मार डरही करके। अरे जादा गिरे के डर हे त कोड़ा ल धर ले, रस्सी म बंधवा ले। पूछे टूरा, एकर बाई खांद ल धर रथे। अरे, एक दिन ओकर गोसइन ल पूछ परे, खांद ल काबर धरथस? एहू ल के काबर तोर बाई खांद ल धरथे रे? तेल कम खपथे बबा, अइसे कहाथे। मैं कथंव, मुड़ी म बोह ले रोगहा, तेले नइ लागय। हालांकि बेगा अलकरहा अलकरहा, दुनिया म नियम हे भाई, कोन ला बोलबे जी? नइ बोलन गा, काकर बर बोलबो गो? कहीं रहा, मुड़ी म किथस, सागर साहू, फनेन साहू, 20 रुपया, ताली बजाहू, तिहीच बस डोहारत हस बेटा। तोर 10 रुपया इनाम दुहूंच में। ईमान से, ये लइका असन असन, ये गांव कोई 10-20 लइका हो जाए, कसम से मैं बिना लगे आ जाहूं मैं। वो डोहरईच बूता करही, मैं जय बोलईच बूता करहूं। हाँ। देवा, नेहा एवं मेघराज, सबो की ओर से 50 रुपया, जोरदार ताली हो जाएगा। बोल शंकर भगवान की। त कई झन बरतिया मन देखबे, अपने अपन बोलत रथे, हेलो, गली म रेंगही त हेलो, हेलो, बेटी माई मन ल देखथे त मिर्गी उड़थे। हेलो, हेलो, ओकर भाई आग गदागद देथे नहीं। तहन कथे परघनी कोती चलो। अच्छा, एक बात बोलत हंव, अइसन अइसन बेसरम मन ला किथंव, तोर बहिनी बहिनी, हाँ, अउ सामने वाला के बहिनी, खुद सोचो ना भाई, अइसने मटमटहा डिंगहा टूरा रथे, उही अबड़ मुँह हे। कई झन कलेचुप खड़े, गोड़ नइ हे, कई झन के अबड़ गोड़ रेंगत हे। अब इच्चे बतात हंव, समाज में मोला गारी मत दू, कई झन मन के आँखी नइ हे, कई झन एकदम चुप बइठे। कई झन बइठे हे जगह अबड़ आँखी हे। ई त बड़ा आँखी हो। अइसे बरतिया गिस, अइसे बाजा बजिस काकी, इतना बाजा बजय वो, दनादन, सब भूत परेत मन नाचय, आगू आगू देवता मन नाचत हे, बीच में भूत परेत अउ लास्ट में नदिया बइला में शंकर भगवान। ताली बज गे देख, फटाका फोरे नइ लागिस, अपने अपन फूट गे। एला कथे भक्ति में शक्ति। खिसोरा के भक्ति अतका हे कि फुग्गा ल फोरे नइ लागे, अपने अपन फूट गे। काबर? शंकर भगवान प्रसन्न हो गे, चलो बरात जाबो रे, बरात के बाजा ल बजाबो। अउ वो समय के बाजा हमर बा में गुदुम, गुदुम बाजा रे, पूछ ले सियाना मन बइठे रहय, मोहरी बजइया के मुंह के लार ह पोंगरी कोती निकलय। अब मोहरी बजइया करा ना, अमली बस मत खा। ओकर करा जा कतके पन कहि दे मोहरी बजइया करा। ओकर नांगिन धुन ह ढोड़िया धुन में बदल जाही। ओकर मुंह म पानी ओगरी तहन बजइच नइ सकय। हाँ, त वो काय कहय समझे? सरर सोहारी खाबो, सोहारी खाबो, सोहारी खाबो, सोहारी खाबो रे, सोहारी खाबो। त वो निशान बजइया देखबे दीदी, वो, ए दीदी, या चाकर के लोहा के अगिया होय बरोबर रेंगथे। दनादन छरथे, त वो काय कथे? गोंज गोंज के खाबो, हन हन के खाबो, गोंज गोंज के खाबो, हन हन के खाबो, गोंज गोंज के खाबो। जादा खाथे तहन रोए ल धर लेथे, तहन चुप। ए हरे पहिली के बाजा, चुप, चुप। त धफड़ा वाला काय कथे? दिही तब तो खाबे। अइसे गोल वाला नइ रहिथे वो, एती ल देख ना काकी, दिही तब तो खाबे। ऊपर कोती कोचके लागथे, नहीं धफड़ा फूट जाही। दिही तब तो खाबे, दिही तब तो खाबे, दिही तब तो खाबे। त पातर कड़गी काय कथे? फोकटे फोकट। फोकटे फोकट। तें 10 रखीच। अभी तक के लइका 300-400 डोहा डरिस। हाँ, हाँ, हर 400 में 10 रुपया दूहूँ तोला। हाँ, सुन रे बेटा, नइ देवत होही तोला चिल्ला। ओकर असरा ल छोड़ के ला रे। हाँ, वो घूमत का? पूरा घूमत ददा, वो लइका के अक्कल ल देख गो, कोनो दिन में वो धर्मात्मे पुरुष होही गो। ए जाय ल बोला देथंव। एक ठन गांव जाय नइ बोलाय त मांगे लागे रहिस पइसा ला। सही त हे, वो डोकरी कहाय, "2 रुपया ल दे मोर," कहाय। हाँ, खिसिया गे रहा, 1.5-2 घंटा ल देखें, रोगहा डेढ़ गोड़िया। ते मोर जय नइ बोलाय, अइसे का, जय बोला देथन, अउ आथे रे। हाँ, ए दे, मोनिका पूरब ह 50 रुपया, ताली बजाओ, ताली बजाओ, ताली जल्दी जल्दी बजाओ। आप हो निखिल नैतिक 20 रुपया, ताली बजाओ। अउ सिद्धार्थ कुमार साहू, देवेश कुमार साहू 20 रुपया, जोरदार ताली बजाओ। बोल सियावर रामचंद्र की, हर हर। त पातर कड़गी का कहत? फोकटे फोकट, फोकटे फोकट, फोकटे फोकट। त वो डमऊ बजइया डिंगरहा रथे, दतका चाकर रथे, ओला मड़वा ऊपर में टांगे लगथे, नहीं त कुकुर डोहार दिही। ओ काय कथे? लुरु बुटु। संझन मिंजर खाबो। लुरु बुटु। संझन मिंजर खाबो। संझन मिंजर खाबो। लुरु बुटु, लुरु बुटु, लुरु बुटु। संझन मिंजर खाबो, लुरु बुटु, लुरु बुटु। अइसे का? ओतका ल देख के ओ झांझ बजइया कथे, फटिक फटिक के खाबो। सुने काकी, एती देखना वो, look at me, eye contact लड़ेर के देखो, फटिक फटिक के खाबो, फटिक फटिक के खाबो। त मजीरा वाला काय कथे, चिक चिक के खाबो, चिक चिक के खाबो, चिक चिक के खाबो। चलो झन, बरात जाबो, बरात जाबो, बरात जाबो। अब बरात के बाजा बाजत हे बेटी, शंकर भगवान बरतिया जात हे, आगू आगू देवता मन जात हे, बीच में भूत परेत लइका मन देखे बर आवत हे। अरे दादा, लइका मन शुरू शुरू देवता ल देखिस, खुश हो गे, जोरदार रे। अरे पिंटू, चल, जोरदार। ओला का मालूम बीच में उरीद दार। ये मन कहाथे जोरदार, जोरदार, जोरदार। बीच के बरतिया ल देखिस, लइका मन सट ले नाक ल तीरय। कुछ ना, पहिली लइका मन के अब्बड़ ठेठा बोहावय। मोमबत्ती का शोर मेरा है। लगो, अब के जमाना में कहाँ काकरो ठेठा दिखथे कका? नइ दिखय नी। हाँ, देखतेच, अरे, अइसे कहिथे ना सट लेती जाय। अब थोरको फेर एती तेती होती तहन फट ले निकलय। लइका मन नहीं, भूत परेत ला देखय, देवता मन ला देखय तो ठेठा निकल जाय। अब भूत ला देखय, सट ले तीरय। अपन अपन दाई ल जा जाके बतावय, मम्मी, काय रे, मम्मी, काय रे, भूत, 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 अइसे का हे? लइका मन जा जाके अपन अपन दाई ल बताय, दाई मन तको देखे ल आय वो, अरे बाप रे, इतना स्मार्ट बरतिया, अरे बाप रे। ऊ डोहारत हे 10 मिलही कहिके। ते ध्यान दे, चलो। फुल पइसा लावत हे लइका। सियावर रामचंद्र की जय। ए, जोरदार हे गो। हमला ते गाँव में अइसे लगत कसम से, अतका झन बइठे, भगवान कसम खात हँव दाई, या डोकरी तक स्माइल फेंकत हे। इतना जोरदार लगत हे दे। हाँस लेन, गोठिया लेन, रोगहा का रखे जिंदगी के, हैं? कोन ला कतका बेर पॉजिटिव घोषित कर दिही, तेकर काय ठिकाना। नहीं वा, कई ठन गायक सुनइया ल देखबे त बोले के मन नहीं हो। ओकरे नी मुँह बनत त तोर मुँह कहाँ ल बनही कि? ताली बजा, ए दभी कइसे स्माइल फेंके हे? हैं? नहीं, वो कहा तो ही रोगहा भइसा का आगू म कहाँ, कहाँ बइठ गे। एक आध दिन कोनो अउ आ जाऊ नहीं ते आगू म नहीं आय। टार दई नहीं बइठम मैं, हाँ, वो अलकरहा बोलथे रोगहा भइसा। सियावर रामचंद्र की जय। नाराज मत मानबे फूफू, गौकिन कसम से ते मोर फूफूच कस दिखत हस। अच्छा, तोर कलर मोर कलर मिलत कि नहीं मिलत? भगवान तोल बने बने रखे फूफू, तोल देखत हँव त रोवत हँव वो, काबर? हमर फूफू मर गे हे, ते जियत हस। भगवान तोल बने बने रखे, एक बार हमर फूफू बर जोरदार ताली बजा। हाँ, ए हरे योगराज कमलकांत लक्ष्मी 20 रुपया, ताली बजा। बजा बेटी। संध्या विश्वकर्मा की ओर से पइसा नइ लिखे, 50 कहि देथंव, नहीं हो, ताली बजा ओकरे बाद। कुमारी नेहा पलक पटेल 21 रुपया समर्पित, जस गीत गाइए सर। हाँ, कौन सा वाला, चढ़े वाला? तान में रात भर हूम देवं। कई झन मन चढ़े रहिथे, तेल मना डरबे, चढ़ाय ल नइ मनाय सकस। बोल सियावर रामचंद्र की। जरूर गाबो गा। हाँ, हाँ, जरूर भाई, झुपत झुपत वाला गौरव ग्राम हे वा। इहाँ 70-80 झन खुदे शहीद होय। सेना, सैनिक आय नी, है नी? ये गांव अतका ना मैं सुने हंव, स्वतंत्रता संग्राम सेनानी, ये गांव अतका पूरे छत्तीसगढ़ के कोई भी गांव नहीं है। ये गौरव गांव में एक बार जोरदार अपन गांव बर ताली बजा। ये झुपत झुपत आबे कि कहाथे, कोन आही तेल मैं नहीं जानंव भाई। आही कोनो न कोनो नहीं गा, झुपही तभे टोनहाही वो। हाँ, सोनिया, भावना, पुष्पेंद्र 50 रुपया, ताली बजाओ। डागेश्वर पिता झुमुक भैया 50 रुपया अर्पण किए हैं। बोल उनके श्रद्धा भक्ति की, कुटुंब परिवार की, हर हो। तो चलो आओ, चढ़ू बस मत भैया, चल तो रे। अब पान के पतरी अउ करेला पान के दोना हो। दोनों हाथ उठाओ, चलो। माने नहीं माने। बोलो माता रानी की। बोलो दुर्गा मैया की। एकरे सेती नइ गा। सही दाई जी, वो कोनो न कोनो चढ़ही, चढ़ही तहान समय बिगड़ा जाथे। कइसे करबे ओकर ऊपर माता, ए बात नइ हे बहिनी। हर के ऊपर दाई बिराजही कहिबे त नी, किस्मत वाली वो बहिनी ह, ओकर ऊपर माता महामाई माँ शीतला दुर्गा दाई बिराजे हे। दाई शांत हो जाही, एक बार जोरदार ताली हो जाही। नहीं, सबे झन नहीं झुमरे ल धर लेतिस ना। त सबे, कोनो झुमरा चाहे मत झुमरा, में ते आथस त में झुमरथों। लइका, ये लइका काकर लइका हे गो? इतना जोरदार लइका, जरूर एकर दाई खीर खा के होय। हाँ, सुधनी की ओर से 11 रुपया। ताली बजा, ताली बजा ना। डागेश्वर साहू मिसेज दामिनी साहू की ओर से 20 रुपये अर्पण हुए। एक बार जोरदार ताली हो जाएगा। चंचल साहू 20 रुपया समर्पयामि, ताली बजास्यामि। जे इहाँ ताली बजाथे बहिनी, तेला ऊपर में नहीं बजाय। मौली जैन 10 रुपया अर्पण करे हे, ओकरो बर जोरदार ताली हो जाएगा। अउ ताली एकर सेती बजाए जाथे कि ऊपर में भगवान ह जाथे नहीं ते नहीं बजाए कर। इहाँ नहीं बजाए ते ऊपर अलकरहा बजाथे कि काय हो, चढ़े छेवा? काय? आ दाई हे ना, ओ शांत हो जाई, शांत हो जाई, हूम जग देवा दो। माता शांत हो जाई ना तुम, ये मन तो एक कनी भर भर ले उठती हूँ, जान मानो हीर रमन चिपके माडर ही थे। मैं कभी कभी माईलोगिन मन एकदम डरपोकनी टाइप के होथे। इहाँ के मन ला नहीं कहा था भाई, हमर गाँव के मन ला एक के कनी सुनो, आओ। माता मैना हा, देख कितना बढ़िया बात, माता मैना हा ना दाई, आरती ल सजा के निकलिच वो। ओहो, हाँ, दाई लेके जाओ, दाई लेके जाओ। हाँ, थोकन साइड दे दो, साइड। माता मैना हा दमांद के आरती करे बर निकलिच। चल दई, मोर दमांद आहे, दूल्हा डउका आहे, दूल्हा बाबू आहे, आरती करन दे, आरती करन दे। ओकर मन अउच्च हे का गो? अउच्च मन हे का? हाँ? ओकर मन अउ हे भैया, ओ। निर्मल पानी भवानी मोर, ताले सगुरिया के हो। ताली बजा सबको। निर्मल पानी भवानी मोर, ताले सगुरिया के हो। ताले सगुरिया के हो। ताले सगुरिया के हो। भवानी मोर, ताले सगुरिया के हो। निर्मल पानी भवानी मोर, ताले सगुरिया के हो। भवानी मोर, ताले सगुरिया के हो। कोने धोवे मैया सिल्क चुनरिया, कोने धोवे मैया, कोने धोवे मैया। कामा धोवे मैया सिल्क चुनरिया, कामा धोवे मैया, भवानी मोर, कामा धोवे मैया। निर्मल पानी भवानी मोर, ताले सगुरिया के हो, भवानी मोर, ताले सगुरिया के हो। धोवावे लंबे बाल, भवानी वो, जमुना धोवावे लंबे बाल। गंगा धोवावे मैया सिरी के चुनरिया, जमुना धोवावे लंबे बाल, भवानी वो, जमुना धोवावे लंबे बाल। निर्मल पानी भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो। जय माँ। कामा सुखोवे मैया सिरी के चुनरिया। कामा सुखोवे लंबे बाल, भवानी वो, कामा सुखोवे लंबे बाल। कामा सुखोवे मैया सिरी के चुनरिया, कामा सुखोवे लंबे बाल, भवानी वो, कामा सुखोवे लंबे बाल। निर्मल पानी भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो। ताले सगुरिया के हो। ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो। निर्मल पानी भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो। बाल सुखोवे मैया, बाल सुखोवे मैया, सिरी के चुनरिया, बाल सुखोवे लंबे बाल, भवानी वो, बाल सुखोवे लंबे बाल। बाल सुखोवे मैया, सिरी के चुनरिया, बाल सुखोवे लंबे बाल, भवानी वो, बाल सुखोवे लंबे बाल। निर्मल पानी भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो, भवानी वो, ताले सगुरिया के हो। अब हो गे ना शांत, आ जाओ एती, आओ। आ जाओ न गा, वो भीड़ अउ लगाथे लइका मन जी। हाँ, बोल सियावर रामचंद्र की जय। आयोजक समिति से निवेदन है, आरती, भगवान की आरती करना है, आरती पर तैयार हो जाइएगा, आरती लेकर के आएंगे। आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, सबों से निवेदन है, बोल सियावर रामचंद्र की जय। देखो दाई हो, आप सब ला बताना चाहता हूँ, माता मैना आरती लेके आइस, दमांद के आरती करूँ कहिके, ओतके बेर नारद मुनि आइस वो। नारद मुनि ह, हाँ, शुरू शुरू के देवता ल देखिस नहीं। अरे दादा रे, जोरदार दिखत रे। माता मैना खुश होगे, लोटा म पानी धरे, आरती धरे, आरती धरे, लोटा म पानी धरे। मोर दमांद आही, ओकर चरण ला धोहूँ अउ दमांद के आरती करहूँ। सुने दीदी, नारद मुनि आगे, दुरिहा ल देखिस, विष्णु भगवान आवत रहा। देवता मन ला धर के वो, त दाई पार्वती, दाई मैना सोचिस, इही दूल्हा बाबू होही तइसे लागथे, बने दिखत। नारद मुनि ल पूछ परिस, नारद, बइठ बेटा, बइठ, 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 बने, बने गा। तोर रहत ले का कमी दाई? बस तमूरा हलावत हंव, गांव गांव हलवा खात हंव मैं। कोई चिंता करे के बात नइ हे। त ए आगू म आवत ते दूल्हा हे बाबू, यो, इतना घटिया दूल्हा रहेगा? हाँ? मम्मी, दूल्हा को देखोगे तो बेहोश हो जाओगे। डोकरी समझे, एकरो ले खूबसूरत होही का? ते देखे नइ सकत दूल्हा ला। त ए कोन ए गा? ओकर दोस्त हे। डोकरी किथे, दोस्त यार इतना सुंदर, तो मेरा दमांद कतका सुंदर होगा, मेरा दमांद कैसा होगा। बीच में देखिस, ए हरे बाबू अग्नि देवता, ए हो, चूल्हा बरइया ल देवता किथे। पवन देवता ल देख, ये झाड़ू लगाथे वो। ये जितना देख रहे हो ना मम्मी, सब नौकर चाकर है, मालिक को नहीं देखे हो। डोकरी खुश हो गे, अरे ददा रे, वाह रे माई चोटई, जोरदार सगा भिड़ाएच रे। जा बेटा, कोई बरतिया को खाना में कमी नहीं होना चाहिए। दो दो लाड़ू, दो दो बरा, दो दो सोहारी, साहू मन कस एक एक झन डारहू की। हवा, साहू मन हमर तनी भई एतिक ल नी कहा, एक बरा, एक पूड़ी, अउ दो लाड़ू देथे, पर भले एक एक ठन देथे, फेर साइज ह ठीक रहिथे। हाँ, सही ताय वो। बरा आ चाकर रही, सोहारी अतेक बड़ रथे। अउ हमन दू ठन देवत हन, कहत हन, पूरा पैरासिटामॉल। ओकर ले त एक एक ठन ठीक हे नहीं गा। ओ बरतिया खाय ल बइठ गे, दीदी, संझा के बेरा चलो आओ, भगवान भोलेनाथ माता पार्वती के विवाह होना है। हाँ, पहिली धरम ले धरम हे वो। आओ मोरे दाई, फेर धरम नहीं तो अइबे वो। आवो मोरे दाई, फेर धरम नहीं तो पइबे वो। चलो शंकर भगवान माता पार्वती के विवाह की तैयारी, भांवर टिकावन परत हे दाई हो। हल रे, हल रे मड़वा, आओ मोरे दाई। आओ मोरे दाई। रस्सी बांध। रतिया। बरे तरी खड़े बरतिया, बरतिया खड़े। अइसन सैया निरदैया, अइसन सैया निरदैया, चलो चलो कहते बना। के चलो चलो कहते बना। के चलो चलो कहते बना। के चलो चलो कहते बना। रे भाई चलो चलो कहते बना। हाँ, रेखराज गीतांशु, छवि साहू 20 रुपया और रजनी साहू की ओर से 10 रुपया अर्पण हुए। आइए, सभी लोग अपने अपने जगह खड़े हो जाएं। और माता पार्वती भोलेनाथ कइसे बिहाव होइस दीदी, देवता मन फूल के बरसा करिस, जतका टिकावन हे तेला शंकर भगवान उहें छोड़ दिस। नो टिकावन। हम बेटी लाएंगे, बहू नहीं लाएंगे, बेटी लाएंगे। जो लाही बेटी, एती ल देखना वो, जे लाही बेटी तेकर होही खेती, जे लाही बहू तेकर निकलही लहू। त कोन कोन काय लाहू, बहू लाहू कि बेटी? याद करो, पाँव परत हंव, अपन बहू ल जे दिन बेटी समझ गे, त समझ ले, वो बेटी सास ला सास नइ कहाय, माँ किही, माँ किही, माँ किही। त घर में बेटी लाव, बहू मत लाव। शंकर भगवान सब ला छोड़ दिस, वो इरीज फ्रीज, टीवी उवी, वॉशिंग मशीन, यहाँ तक के पैशन प्रो ल तको छोड़ दिस। काबर ओकर करा दू चकिया नहीं, चार चकिया हे। नदिया बइला के चक्का हे? नदिया बइला के चार ठन गोड़ नहीं हो। हाँ, ये दे, चार गोड़ नहीं है, वही चार चक्का है। शंकर जी कहते, हम दो चक्के को क्या करेंगे, हमारे पास खुद चार चक्का है, पर चार चक्का है, फिर टू सीटर है, एक्स्ट्रा नहीं बैठे। पार्वती जल्दी बिदा मांगो, हम कैलाश में तारा फइरका लगा के आए हैं। तुरंत दाई के पाँव परिस अउ चढ़ गे। डोकरी आ कथे, फ्रिज ला लेग जा, लेग जा, लेग जा। शंकर जी कथे, "नी लगे दाई, हम खुद कैलाश में रहिथन, बरफ हे, तोर फ्रिज जम जही।" डोकरी कथे, "सिल लोढ़ा लेग जा, हम चटनी नी खान।" आखिरी म कथे, "बेटा, काय हंडा ल लेग जा, नइ लेगन, काबर हमर करा खुदे टुल्लू हे। जतके बेर पाबो, ततके बेर झोंक झोंक के पी लेबो।" एकर अर्थ ए हे बेटी, आज से माता दुर्गा के सेवा करे हव, मैं खिसोरा के हर ददा ल कहत हंव, आज से बहू लाव, बेटी लाव, पर बेटी के घर ले दहेज मत लाव, दहेज मत लाव, दहेज मत लाव। जे ह दहेज ह कारन ए रोगहा, का फ्रिज ह तोला 10 साल पुर जही वो? का तोला हंडा पुर जही? कुछ नहीं पूरा। बस पुरही तोर बेटी अउ बहू। आ इसी के साथ आरती चल तैयार कर ले भैया। शंकर जी माता पार्वती का विवाह हुआ, उसके दो पुत्र हुए, एक का नाम गजानन, एक के नाम षडानन। षडानन के द्वारा ही तारकासुर नाम के दानव का वध हुआ। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। अभी बने खोले हस रे। हाँ, अपन अपन जगह में खड़ा हो जाओ। बोला नाचन दो दाई नाची। हाँ, बोल दुर्गा मैया की जय। आरती उतारो। दिया ना थारी ला धर के, दाई तोर पौरी पर के, आरती उतारो। रामायण जी की। राम हो सिया रामा। तीरथ चलित ललित सिया प्रीति। राम हो सिया रामा। गावत ब्रह्मादिक मुनि नारद। राम हो सिया रामा। विज्ञान विशारद। राम हो सिया रामा। सनकादिक सुर सारद। राम हो सिया रामा। पवन सुत तीरथ जी, राम हो सिया रामा। लीला करके राम पाँव ल परके आरती उतारव। जय हो आरती उतारव। लीला करके दाई तोर पाँव ल परके आरती उतारव। गावत वेद पुराण अष्टादश। राम हो सिया रामा। शास्त्र सब ग्रंथन षोड़श। राम हो सिया रामा। जन धन संतन सरबस। राम हो सिया रामा। नारायण संपत सब लीनी। राम हो सिया रामा। गावत संपत शंभु भवानी। राम हो सिया रामा। हरिहर शंकर मुनि विज्ञानी। राम हो सिया रामा। व्यास आदि कपि दर्शी बखानी। राम हो सिया रामा। नाग भसुंड गरुड़ के। राम हो सिया रामा। नल मल हर विषय रस फेंके। राम हो सिया रामा। सुभग सिंगार कुंडल लपेटे। राम हो सिया रामा। दल निरोध भव सूरि अमित। राम हो सिया रामा। नाथ नाथ सब विधि तुलसी की। राम हो सिया रामा। आरती उतारव। लीला करके पाँव ल परके आरती उतारव। जय हो आरती उतारव। लीला करके दाई तोर पाँव ल परके आरती उतारव। दिया, दिया ऊपर बाजे, कलसा ऊपर दिया, दिया।